लेकिन एक अफसोस होथे ना। अफसोस बहुत होथे कि पढ़ना रहिस हे। पहले मोबाइल वाला आके सब ला वायरल करके आज भाजी पाला बनात हे। हाँ, 2 साल पहले मिस्त्री घर रहिस हे, अउ ओला बेच के ये सब ला बनाए हे, तो सब दिखावा हो गए। कुंवारी मन ला जो है, ओला हटा देवय। मैं घर बनाए हूँ, मैं कोई लूटे नहीं हूँ, ना मैं कोई लूटों। जनता से मोर मतलब नहीं है, मोला मतलब मोर देवी देवता से, मोर घर परिवार से। लेकिन वही यूट्यूबर मन तो आप ला पहचान दे रहिस हे। पहचान दिस हे तो का करत हे? ये देख, फदूला बनावत हे। ये का पहचान हे? वो का पहचान हे? लोगन कहथे कि वैष्णवी जी कुंवारी माता बन के पाखंड के काम करत हे, ढकोसला कर, लोगन कहाथे। ओला भोगही लोगन। वो इंसान नो हे, वो जानवर हे। सब इंसान हे। रोवात हे, तहु एक दिन रोही। नहीं तो का लेके आथे, जैसे आपके पास आथे तो का लेके आथे ओमन? आप मन प्रसाद के रूप में का देथव लोगन मन ला, समस्या जब सुनथव तो? नहीं दाई, वो साक्षात जगत जननी दुर्गा माता दाई, हम उनका दर्शन करें, हम धन्य हो। ये खीला में बैठे के का कहानी है? जैसे भी करो, मैं करत हों ना, जब यूट्यूब वाले बनत हो रे बाबू हो, मैं ढोंग नहीं करत हों, एला पब्लिक दे हे, यूट्यूब वाले मन दे हे। मैं कभी नहीं बोले हूँ कि मतलब मोला कुंवारी माता बोलो या मैं कुंवारी माता हरों, ना मैं कोई कुछ नहीं कहूँ। और ये मोर आखिरी इंटरव्यू है, मोर वीडियो फोटो बनाना बंद करो बस। तो ऐसे कुछ बात है जो मैं नहीं पढ़ पाया। ऐसे चप्पल कब से नहीं पहनत रहे हो? मैं 12 साल के रहे हूँ। तो का माता आई आप कैसे लगे कि कौन सा माता आ गया आपके अंदर में? अब मैं का माता आथे, एला तो मैं प्रूफ नहीं करूँ, लेकिन और फालतू के बेइज्जती करना बंद करो। नहीं, मैं गे हूँ, हाँ। मैं शांत कराए बर गे हूँ। मोर माँ मोला लेगिस हे भाई, मैं अपन माँ के एक झन बेटी हूँ, ओकर बहुत सपना रहिस हे। नहीं तो डॉक्टरी ट्रीटमेंट भी हो सकत ना, का पता वो बाल के कोई बीमारी होही। बीमारी कई बार होथे ना कि बाल। मैं ओकर बारे में कहीं नहीं जानत। जरूरी नहीं कि हर लटा वाले मन के अंदर माता आ जाए, और वो माता आ गई, इसे किसे पता चली कि माता आ गई अंदर में? मैं आथे भी नहीं कहूँ, नहीं आए भी नहीं कहूँ, यहाँ तक मोर मुड़ कान भी फूट जाही, मोला पता नहीं रहे। बहुत से लिखथे कि मतलब पैसा कमाए के जरिया है, धंधा है, बिजनेस है। यही मोर गलती है कि मैं स्वीकार करे हूँ। का ले हूँ मैं 11,000, वो खुद बताही ना मैं काबर ले हूँ, कैसे ले हूँ, का करे हूँ, तेला खुद बताही हो। काबर लेथो मतलब? आज कुंवारी माता खुदे खुलासा करे कि कुंवारी माता कुंवारी माता नो हरे। लेकिन हमन अभी घर बांधे बांधे के नाम से हमर माता भी नहीं गई। एक बार नहीं गई। अब देखो बेटा, ये देवी देवता वाले बात नहीं है, अब ये झूठ है, काल गलत है, काल हमन पाउडर चुपर के लट बनाए हैं, फिर देखो। पानी खराब रहिस होही नल के, तुम्हार बोरिंग के। हो सकत है ना, बड़े बड़े बाल। एक घर में लटा है तो समझो ना। तो आप मन, माता जी, कब समस्या सुनना शुरू करे हो? लोगन मन आपके पास आथे समस्या ला लेके। मैं अपन आप ला माता कभी नहीं बोले हूँ। नहीं, अभी का है ना, मैं सब में लिखा है। और लिखने वाले लिखे हैं और पब्लिक के नाम दिए। दीवाल आपके है ना, घर आपके है, तो वो तो आपके ऊपर है। हम पूजा पाठ करते हैं तो हम पागल हो गए, ढोंग हो गए। अभी 2-3 दिन से अब मैं बोलूँ कि मोर वीडियो बना के तुमन पैसा कमात हो कि तब हमला कैसे लगही? ए लोगन के भरम में मैं ठीक नहीं करूँ, मैं इंसान हूँ। मानबे तो भगवान, नहीं मानबे तो पथरा है। भी अर्जी लगा सकते वो तो डायरेक्ट अर्जी लगा सकत है माता से। घर में पूजा होही ना। तो यही तो लोगों का समझना है ना। सही कहा तो? हाँ। आप वही कहा तो? हाँ। यहाँ आए जरूरत नहीं है। हाँ। तो मोर एक ठन अर्जी विनती है सब यूट्यूबर से, मोर सब यूट्यूब से वीडियो मिटा दो। अब जनता दिक्कत होवत है। आया हूँ और मैं पहली बार आया हूँ तो बहुत सारा चीज देखे हूँ और मोर मन में भी बहुत सारा सवाल है। सवाल हवे। आज बहुत सारा सवाल है, जो लोगन मन के सवाल है, हमर खुद के सवाल है, वो सवाल ला करबो। करबो। और लोगन मन के सवाल कंप्लीट बिल्कुल, वो आना चाहिए कि जो आरोप लगाथे लोगन हा, तो ओकर आरोप के जवाब भी लेना चाहिए। और जो माता जी हावे, तो माता जी कैसे हावे, माता जी का नाम कौन है, सब चीज बात करबो। जय माता दी। जय माता दी। नमस्ते। नमस्ते। वो वीडियो देखे रहे हो उरकुरा वाले ला? मैं पाछू देखे हूँ, नवरात्रि के बाद। कब देखे हो? नवरात्रि के निकले के एक हफ्ता बाद। हाँ, वीडियो नवरात्रि जब कुछ कुछ सुने हो ना, हाँ। उरकुरा उरकुरा सबके मुंह में, तो का हो गए, कैसे हो गए, ऐसे ही के, हाँ। तो एक दिन से देख पा रहे हो, तो नवरात्रि के बाद देखे हो मैं। हाँ, तो नवरात्रि के बाद जब आप मन देखे हो, तब तक वो बंद कर दे रही, बंद हो गई, बंद हो गई वहाँ काम। अब पता नहीं अब वो सब है, लेकिन मैं हाँ का है, चार झन के गोठ सुने हो, उरकुरा उरकुरा ऐसे टाइप के कुछ सुने हो। और नवरात्रि में तो मोबाइल वोबाइल देखे के टाइम नहीं रहा है, तो मैं नवरात्रि के एक हफ्ता बाद देखे हमें। बहुत जने आसन में बैठे रहे। आसन मतलब कि वो तो कुर्सी में बैठे, सोफा में। हाँ। और सोफा में व्हाइट कपड़ा लगा के बैठे, कहा है कि समाधान करथों, साक्षात माता है। हाँ, हाँ। लोगन मन के भीड़ भी लगा वहाँ, बहुत से लोगन मन ऐसा कुछ होथे का साक्षात माता टाइप के कुछ? साक्षात माता होथे का? देखो, अंतर मन से मानो तो सब है। अंतर मन से नहीं मानत हो तो कुछ नहीं। अब ऐसे साक्षात कौन देखना चाहथे? अब ऐसे साक्षात है तो माने तो नहीं है कोनो। स्वयं दाई है, ददा है, ओला मानो ना साक्षात। वो कहा कि वो इसने कहा है, अंदर से देखो तो मैं माता हूँ, कहा है। नहीं, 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 मैं वैसे भी नहीं, ऐसे नहीं बोलत हूँ कि मोला तुमन माता रूप में देखो, ऐसे नहीं बोलत हूँ। माता तो साक्षात है, हम ओकर बराबरी नहीं कर सकन, न हम ओकर तुलना नहीं कर सकन। ओ माँ है, हम ओकर बेटी हन। लेकिन माँ ला हम माँ रूप में देखबो तो काबर नहीं दिखी? हमर जन्म देने वाली माँ तो माँ है ना, हम ओला भी तो माँ रूप में देखत हन। अब साक्षात ओला दुनिया नहीं मान सकत है, तो ओला कहाँ ले मानही? आपके काली माता जी है, दुर्गा माँ है ना? हाँ। का का माता है? लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा, काली, संतोषी माता है। चारों जने हैं। हाँ। और ये पीछे? पाँच ठो है, संतोषी माँ है। संतोषी माँ है, हाँ। महादेव भी है, बजरंग बली भी है। बजरंग बली भी है। हाँ। आप ला कुंवारी माता के जो नाम दे गिस हे, ये लगभग कब से बोले गिस हे? एला पब्लिक दे हे, यूट्यूब वाले मन दे हे। मैं कभी नहीं बोले हूँ कि मतलब मोला कुंवारी माता बोलो या मैं कुंवारी माता हरहूँ, मैं कुछ नहीं बोले हूँ। मैं साधना 2019 से करते रहे हूँ, करते रहे हूँ। वो टाइम कोई यूट्यूबर नहीं रहिस हे। जब मैं हा खीला वाले आसन में आए हूँ तो अचानक से यूट्यूबर आके, हमला यूट्यूबर से मतलब पता नहीं कि यूट्यूब वाला है कहिके। अब माइक तो होथे ना गाना गाए वाले, माइक ला टेकाइस तो हमर लगिस कि मतलब एमन ऐसे ही टेकात हे, मोला का पता कि इंटरव्यू लेवत हे, मोला ये सब पता नहीं रहिस हे। जैसे जैसे पूछिस, बताएन, बताइस, अब वो एकदम से यूट्यूब में डाल दिस। अब कुंवारी हस ते कुंवारी माता के नाम में प्रसिद्ध होगे कि पब्लिक मन ह कुंवारी माता कहि दिस, यूट्यूबर मन कुंवारी माता कहि दिस। मैं तो नहीं बोले हूँ। मतलब वहाँ से मोर नाम वैष्णवी है, विनेश्वरी है। वैष्णवी साहू? हाँ। विनेश्वरी साहू कि वैष्णवी? दोनों नाम है। दोनों नाम है। मतलब वैष्णवी, विनेश्वरी घर में अलग होही? हाँ, वो तो दो ठो सबके रहिथे। अब काहे माता पिता ह राशि नाम ला ज्यादा नहीं लेवे, तो वैष्णवी साहू, विनेश्वरी साहू। विनेश्वरी मतलब रखे नाम है और घर में बोलते हैं वैष्णवी। विनेश्वरी नाम मोर असली नाम है। हाँ, दस्तावेज में जो नाम है। वो रखे नाम है। हाँ। आधार कार्ड में आपकी जो नाम है वो विनेश्वरी है। हाँ, स्कूल में जो लिखा है। हाँ, ये मोर विनेश्वरी नाम है, स्कूल नाम है। कहाँ तक पढ़े हो आप? मैं पढ़े हूँ, 9वीं तक पढ़े हूँ, 8वीं पढ़े हूँ। 9वीं में एडमिशन कराए रहे हूँ, लेकिन पढ़ नहीं पाया, तो 8वीं ही जानो मोला। अच्छा, 8वीं तक ही बोलो। हाँ। का वजह रहिस हे, आगे नहीं पढ़ पाए हो? अब आगे अब नहीं पढ़ पाए। काहे लेट होइस, लेट होए के बाद फिर अब मैं चप्पल वप्पल कुछ नहीं पहनत रहे हूँ, तो ऐसे कुछ बात है जो मैं नहीं पढ़ पाया। ऐसे चप्पल कब से नहीं पहनत रहे हो? जब से बिराजिस तब से। लगभग? 3 साल ले नहीं पहने हूँ। विराजिस, मतलब इसे कैसे लगिस कि विराज हो गए माता? अब लट जटाइस हे तो हमला लगिस कि माँ भगवान की कृपा प्राप्त होत हे। एकर पीछे कोई साइंटिफिक रीजन तो नहीं, मतलब कोई वैज्ञानिक वजह, कोई तकलीफ? नहीं, नहीं, हम वैज्ञानिक वाले से कोई बात नहीं है। ऐसा होता है कि बाल खराब हो जाते कई जन तो, मतलब तेल नहीं, साबुन नहीं लगावे, तेल नहीं ऐसे लगावे, कोई बात नहीं है। चाहो तो कोई भी ट्रिक करके देख सकत हो। हाँ। हम तेल कंघी करने वाले इंसान, हम रोज के बाल में कंघी चलान, तेल डालन। अब नवरात्रि में तो नियम तो करबेच। अब नवरात्रि में एक दिन में लट बंधाना बहुत, वो तो आश्चर्य की बात है। मोर पूरा गांव भर के देखे है भाई। एक दिन में लट बंध गइस हे? हाँ। खींचे? पूरा लट होइस हे यार। हाँ, मतलब यही जहाँ रात यहाँ हो खींचे? हाँ। कहीं और रहे हो उस समय? नहीं, नहीं, यहीं छे मैं शुरू से। ये कौन से सन की बात हुई लगभग, सन? 2012। के साल के आपके हुई उसमें? मैं 12 साल के रहे हूँ। अच्छा, मतलब अभी 24 में हैं? हाँ। आपकी एज है 24 साल? हाँ। 12 साल से आप यहाँ हो? हाँ। तो का माता आइस आप कैसे लगे कि कौन सा माता आ गया आपके अंदर में? अब मैं का माता आथे, एला तो मैं प्रूफ नहीं करूँ, लेकिन भाव भक्ति में ओकर लगन से करथौं, 9 दिन के मुँह उपास अभी भी रहिथौं, शुरू से रहिथौं। मैया के तो लीला अपरंपार है, मैं ओकर गुण ला, गान ला मैं तो नहीं कर सकूँ। घर में हमन जोत जलाएन, फिर मैं डंडा शरण ठाकुर देव गेंव। ठाकुर देव गेंव, ओकर बाद फिर मोर पर लट आ गे। लट आ गे, फिर लट पहले आ चुकी रहिस कि ठाकुर देव जाए के बाद लट आइस हे? ठाकुर देव जाए के बाद। ठाकुर देव जाए पहले मैं ठाकुर देव गे हूँ। हाँ। वो टाइम मोर पर कुछ नहीं रहिस हे। मैं हाँ। सामान्य से एक लड़की रहिस एकदम। हाँ। संडे पड़े रहिस हे, जेन दिन मैं हाँ ठाकुर देव गे हूँ, पंचमी या साते पड़े रहिस हे दिन ह नवरात्रि के। जेन में मैं ठाकुर देव डंडा शरण घर से निकल के मैं वहाँ पे गे हूँ। ओकर बाद आने वाला नवरात्रि में फिर लट हो गे मोर ऊपर। लट हो गे तो हमला खुशी हो गे कि मगर भगवान ह लट देवत हे, भगवान की कृपा बरसत हे, तो हम भगवान के अउ पूजा करबो। ऐसे नहीं लगे इसकी इलाज कराना चाहिए, कहीं बाल में प्रॉब्लम हुई? नहीं, मैं गे हूँ। हाँ। मैं शांत कराए बर गे हूँ। मोर माँ मोला लेगिस हे भाई, मैं अपन माँ के एक झन बेटी हूँ, ओकर बहुत सपना रहिस हे। मोर माँ मोला एक जगह नहीं, चार पांच जगह लेगिस हे कि लट ल उतरवाबो, शांत करबो, हम आगे चल के बर करबो, बिहाव करबो, हमर एक झन बेटी हे कहिके। ओमन बोलथे, हमन शांत नहीं कर सकन बोलिस। कहाँ गे रहे हो? अब मैं हा गुरेदा भी गे रहे हूँ, दो चार जगह मोर गाँव वाले मन भी गे रहे, सब कहाँ गिस, कहाँ नहीं, मैं नहीं जानों। नहीं, डॉक्टर के पास नहीं गे रहे हो? मैं डॉक्टर के पास जा का करूँ? नहीं तो डॉक्टरी ट्रीटमेंट भी हो सकत ना, का पता वो बाल के कोई बीमारी हुई। बीमारी कई बार होता है ना कि बाल, जरूरी नहीं कि हर लटा वाले मन के अंदर माता आ जाए, और माता आ गई, इसे कैसे पता चली कि माता आ गई अंदर में? बाल खराब, बाल लट हो गए तो माता आ गई, इस मान ली क्या? मैं मान नहीं बोलत हूँ। हाँ। न मोर माता आइस नहीं बोलत हूँ। हाँ। लेकिन मैं वो टाइम के लिए मैं खुद नहीं जानों कि मोर ऊपर का होथे, तो मैं ओकर बारे में का जवाब दें? नहीं, अभी बोले हो आप मन कि मोर अंदर में आ गिस हे। मोर अंदर में आइस हे या अभी आही तो मोला वो सब पता नहीं है कि मैं का करूँ का नहीं, तो ओकर बारे में का जवाब दें? ऐसे आथे का आपके अंदर में? मैं आथे भी नहीं कहूँ, नहीं आए भी नहीं कहूँ। लेकिन हमन आपके वीडियो देखथन, नवरात्रि समय में आप जब कलश, मतलब ज्योति कलश देखथो पेट में, तो 9 दिन रहिथो, आखिरी दिन जब आपकी वीडियो देखथन, आप यहाँ झूला में झूलथो, फोटो भी है। हाँ। फोटो। तो वो जो धारण आप जो करे हो, जो रूप में हवो, ये कौन से रूप में? तो वही मैं बोलत हूँ कि अगर अभी कर कबे तो मैं नहीं कर पाऊँ। हाँ, हाँ, तो नहीं, वो कौन से रूप है, वही पूछा था ना। तो बोला मैं कैसे बता दूँ? नहीं, मतलब उस समय ऐसे कहा, ऐसा आपके अंदर भी आप झूला में झूले हो? मैं इतना जानता हूँ कि बस मोर शरीर कंपन रहिथे, शरीर भारीपना रहिथे, ओकर बाद का होथे का नहीं, मैं नहीं जानों। आपके साथ का होथे, आपको पता नहीं चले? नहीं, यहाँ तक मोर मुड़ कान भी फूट जाही, मोर पता नहीं रहे। तो बस का करे के मन करथे, झूला में झूलना है? मैं नहीं बता सकूँ ओला, नहीं जानों मैं ओला। मैं इतना जानता हूँ कि मैं 9 दिन तक साधना करता हूँ, पेट में जोत जलाता हूँ, जेकर द्वारा मोर लोगन जानिस। सिर्फ 9 दिन के साधना ले जानिस, 9 दिन के साधना यूट्यूब में आइस। पब्लिक के भी बहुत से सवाल है, यूट्यूबर के भी बहुत से सवाल है। तो मोर ये कहना है कि पब्लिक ला, यूट्यूब ला, यूट्यूबर मन ला बोलथे ऐसे वैसे कुछ कुछ, तो ओमन ला मोर निजी जीवन से का करना? का बोलथे? का बोलथे? नहीं, ओमन ला मोर निजी जीवन से का करना है? मोर निजी जीवन में मैं कैसे भी रहूँ, दुख में रहूँ या सुख में रहूँ, तो ओमन होथे कौन पब्लिक मन ह कि मोर निजी जीवन में आने वाला? तो कुछ होए? तो 9 दिन के साधना है, 9 दिन के साधना तक के रहो, नहीं होए कुछ नहीं है। बहुत से बात भी, बहुत से सवाल कमेंट में भी देखता हूँ और सुनता हूँ। मैं वीडियो बिल्कुल देखता हूँ। कमेंट पढ़ते हो? हाँ। तो आपके बारे में कुछ लिखते, बहुत जन लिखते हैं। बहुत से लिखते हैं कि मतलब पैसा कमाए के जरिया है, धंधा है, बिजनेस है। भाई, मैं कोई बिजनेस नहीं करत हूँ, मैं कोई धंधा नहीं करत हूँ। मैं धर्म के नाम में काबर ढोंग करूँ? मैं बस मोर देवी देवता में पूजा पाठ करे बर बैठाए हूँ, तो मैं पूजा पाठ करत हूँ। अब मैं दिया जलात हूँ, ओला चार जनता देखा, तब मोर का गलती है? 11,000, 21,000 और 51,000 काबर लेथो? का के ले हूँ मैं 11,000? कहीं कार्यक्रम में जाते हो ना, आप लोग बुलाते हैं, जैसे कहीं कार्यक्रम में हो। कौन बोलिस हे? वो बस हमें जानकारी, मतलब लोग भी बताते हैं कि माता जी के फीस है 11,000 रुपया। तो ओला धर के पहले लाओ। हाँ, मोला जानकारी मिली आप जो जैसे सवाल वैसे जवाब। रायपुर आप गे रहे हो, भिलाई भी गे रहे हो, ओकर वो खुद बताही ना, मैं काबर ले हूँ, कैसे ले हूँ, का करे हूँ, तो खुद बताही वो। काबर लेथो, मतलब वही पूछो, मतलब कैसे कुछ फीस है क्या, मतलब ऐसे कोई फीस वीस नहीं है भैया। देख बेटा, गाड़ी मोटर एती, एती, एती आ, एती आ, एती आ। पैसा लेथे कहाथे। एती, एती बैठ ना, बैठ के बतात हूँ। हाँ, आप हमारी माता जी के माता जी हो। हाँ, हाँ। आपके नाम का है? मोर प्यारी साहू। प्यारी साहू। हाँ। आपके अंदर भी पहली माता जी से? मोर करा देख भाई, नवरात्रि में सब देवता चढ़थे, मोर वैसन देवता चढ़थों मैं हा, मोर माता आथे, वो आथे कि मैं सब में दरबार फरबार में नहीं बैठती हूँ, ना मैं हा ये सब ला बता रही हूँ। हाँ। काबर कि वो पैसा 11,000 देथन कहाथे। हाँ। देख, गाड़ी है, मोटर है, और जैसे भी हमन अउ देबो लेबो, ऐसे लुगरा कपड़ा के बात होथे का, त हमन कहिथन, लुगरा कपड़ा थावेच। अब जैसे भी गाड़ी मोटर है, जैसे भी तुम खाना पीना दू ते, अब तुमन दे सकत हो, फिर दान दक्षिणा करू ते। हमन यहाँ वहाँ देख के हमन नहीं किए ना। तो गाड़ी मोटर ओकरे रही बेटा, हमर गाड़ी मोटर नहीं है। गाड़ी भेजते मन? गाड़ी भेजे या गाड़ी भेजथे अउ नहीं भेजे त इति लगा के जाथन। तो ओकरे पैसा लगथे हो, ओकरे लेथे। गाड़ी पेट्रोल वाला त लिहिच गा। गाड़ी पेट्रोल वाला लिहिच। तो वही फीस है ना, मतलब वही पूछा था, मतलब वही पूछा अब ऐसे हम खाए अउ कमाए वाला बात नहीं है, हम अपन खेत जाथन, बनी मजदूरी करथन। हमला किसी के 10 रुपया, 20 रुपया में हमर जिंदगी नहीं चले, हम लोग कमाबो तभे खाबो। नहीं दादी, जैसे दीदी अभी आसन में बैठे हैं, ठीक है? वैष्णवी जी, अउ कुंवारी माता जी। एती लोगन मन बैठे हे, अपन बस सुनत हे, अब अपन घर वाला ही गाड़ी मोटर के खर्चा लागही, नहीं लागही, तेला अभी जनता मन बताही। नहीं, तो वही कहाँ तक ही होगी तक? अब हमन हा रायपुर गे हन, अउ कहाँ गे रहेन, चौकी घलो गे रहेन, ऐसे कोई लोगन बुलाथे? बुलाथे तब भले जाथन। का करे जाथो? अब अपन मन कुछ कहीं प्रोग्राम रखे थे, मतलब कार्यक्रम है, रामायण है या भागवत है या अपन मन कुछ अउ कहीं कुछ कार्यक्रम रखथे ना, तो आबे माता सम्मिलित होबे कथे, तब निमंत्रण देथे, तब जाथन। घर बांधे बर भी जाथो? घर बांधे बर हमन ह नहीं गे हन अभी। नहीं गे, मतलब लगथे ना, नारियल वारियल लगथे घर में। अब पूजा पाठ, घर यज्ञ के हवन वगैरह होथे ना, हवन वगैरह। वो घर बांधे बर कही त ओमे नारियल, हुमन धूपन तो होथे, लेकिन हमन अभी घर बांधे वांधे के नाम से हमर माता अभी नहीं गे हे। एको बार नहीं गे हे, लेकिन लोगन बुलाथे। अब लोगन ह कहिथे, लेकिन एकदम समस्या गंभीर रही तभे बताही ओला, अउ हमर घर बांधे बर अभी गेच नहीं हे। अच्छा, अभी तक एक भी शुरुआत नहीं करे हो? अभी शुरुआत ह पहली शुरू होत रहिस हे, एक दो जगह गे हवय, 2-3 हजार के ओमे खर्चा आत रहिस हे। अब ओमे घर बंधन के नाम से अभी नहीं गे। घर बंधन। हाँ। आपो, मतलब आपके अंदर लाट कब से है? मोरो ह ई समय का हेवे। कब के? 2012 के। एखर में पहली आइसे, ओकर बाद हमर मन में आए। मैं तो सब देवी देवता ला पहली नहीं मानत रहे हूँ, ओकर बाद में तो 9 दिन 9 रात के महू उपास शुरू करत रहे हूँ, करे रहे हूँ। अउ ओकर बाद सेवा वेवा सब होत रहिसे, सब माता वाता मन, तो लट what अइसे तो मैं माता बैठा रहे हूँ। एक साथ अइसे? नहीं, एकर पहली आइसे, एक कम के आइसे, दुर्गा नवरात्रि में। अच्छा, वही नवरात्रि ओकर पीछे ले वाले मन में हमर एकर में जब अइसे, त एला लगिस हे कि कुछ भीतर आए। अबे हाँ, सेवा होत रहिस ना, तो सब नृत्य वित्य जैसे भी देवता चढ़थे, वैसे चढ़िसे। अउ ये माता रानी मला तो हम बैठारे छन भाई। नहीं, अरे पूजा करे में तो कोई दिक्कत नहीं। तोर में जब लट आइस होही, त तोला नहीं लगिस का कि मोर अंदर भी देवी आए? अब देखो बेटा, ये ह देवी देवता वाले बात नहीं है। अब ये झूठ है, काल गलत है, का हमन पाउडर चुपर के लट बनाए हैं, तो देख सकते हो। नहीं, पाउडर इसलिए कहिथे लोगन है ना भाई। हाँ, हाँ, हाँ। कागज से अब ये में ढोंगी परखंडी, ये तो वो, ये पत्थर के मूर्ति ढोंगी परखंडी नहीं हो सके, नहीं हम ढोंगी परखंडी नहीं, हम भले हो जाबो, हमला जब ते ढोंगी परखंडी अगर बनात हस, तो हम भले हो जाबो, लेकिन ये मन नहीं हो सके। ये सब के आंखों देखा हाल में हो। वो कह रहा है कि 2012 में दोनों के लट एक साथ अइसे। नहीं, एक साथ नहीं आए। आगे पीछे आइसे। अलग अलग। पानी खराब रहिस नल के, तुम्हारे बोरिंग के। हो सकत है ना, बड़े बड़े बाल। एक एक घर में लट आए तो समझो ना। अब ले, तुम्हारा जो साबुन लगात हो, साबुन खराब रहिस होही। ले अच्छा बात है, ताल जे मोला शंका है, तो 2012 में एक साथ आए दोनों के, चल 13 में तोर, एक साल बाद आइसे। हाँ। तो एक तुम्हारा ये भी तो हो सकत है ना। रिसर्च करना चाहिए ना कि भाई एक साथ दोनों घर में, दोनों को एक ही घर में हवो, तो ना वो कोई है घर में? हमर नानी है। तो ओकरो में होही? नहीं आए। अब ओकर में काबर नहीं से? एके ठन पानी हमर मन में पानी खराब हो गए। बोला तो अच्छा। एकर अनुसार हो गए। ओकर बर पानी साफ हो गए। साफ हो गए। हम साबुन में नहीं नहाए, वो साबुन में नहाइसे। अच्छा, ये भी हो सकते हैं। ये साइंटिफिक रीजन है। तो लोगन मन एकदम कथे कि तुमन हा ये सब, वो हरे ये सब। अब देखो, 10-11 हजार माता पीस के आथे, वो आदमी मन हमला झन लेगे दादा, अर्जी बिनती है, हमन ला जाए के भी इतना है नहीं है, अपने मन बला लेथे, अपने मन अपमान कर। 11,000, 21,000, 51,000, वो डील आप करथो। वो 51,000। माता नहीं बोलते, माता नहीं बोले, मतलब पैसा वैसा के बारे में बात। 51,000 कोन देहे तेन हा आए। साबित करे। साबित करे। जब हमला ढोंग परखंड कहा तो कई घलोक दी वैसनो। कहना सहज है भैया, मुंह का जबान में ढकना है। आज तक ले नहीं लेकिन। हमन वैसा नहीं कहे, 51,000, 52,000, हमन ओकर नाम नहीं लेना। हमर जो उतना पैसा ले, किसी का ले, उतना अधिकार भी नहीं। जितना हम गाड़ी भगवान के पूजा करत हन, भगवान देना होही तो दी, नहीं देना होही तो हम तो मृत्यु लोक में जन्म धरे हन भाई, मृत्यु। एदे मूर्ति उर्ति कब बैठा ले हो? मंदिर कब बनिस? 2012 के बैठा रहे हन भूला। ऐसे? हाँ। त आप मन माता जी कब समस्या सुनना शुरू करे हो? लोगन मन आपके पास आथे समस्या ला लेके? 2000। दरबार कब से लगात हो? दरबार कब से लगात हो आप मन? 2013 से। 2013 से। मतलब कि अब लोगन के समस्या सुनना चाहिए, दुख ला दूर करना चाहिए। अब मैं एकदम से सबके दुख दूर करत हूँ या दुख दूर करहूँ, मैं नहीं बोलूँ, मैं भगवान नो हूँ, मोला इंसान भगवान के नाम से मत देखे। अभी आप मन मोर नाम पूछे हो ना, मोला या तो लोगन ह विनेश्वरी के नाम से जाने या तो वैष्णवी के नाम से जाने, मोला मोर नाम से जाने। मोर यहाँ तक कि कुंवारी माता के नाम भी मत देवे। मैं ह अपन आप ला माता कभी नहीं बोले हूँ। अभी पूरा फोटो लगे कुंवारी माता। हमन नहीं लिखे, नोला वो मन लिखेगा, जन चिपका हमन का बोल लिखे? तुम्हारे घर में आप कौन लिखती हो? वो ले सुन ना, कोई भी आही त देखी ना, त ओमन ला लगी तुमन लिखे हो। यदि तुमन ला नहीं चाहत हो कि कुंवारी माता बोले। सही बात है, सब तुमन कहा तो सही बात है। हमन ला लिख के टांगे छे अपन नाम, माता के नाम कुंवारी लिखे छे कहीं, वो हकीकत बात है। मोर घर टंगा है, हम इच मन ला कहीं। हाँ, तो वही कहा था, वही कहा था ना वहाँ। तुमन घर के बाहर लिखा है ना, कुंवारी माता के फोटो लिखे। लिखा जरूर है, हाँ। तुमन भी मान लो फिर कुंवारी माता, माता छी के। मतलब नाम दूसर दिसे, लेकिन आप मन अब स्वीकार करा दो कि हम मोला अभी भी स्वीकार नहीं है। कुंवारी माता। नहीं तो स्वीकार कुंवारी नहीं है। माता कभी भी स्वीकार नहीं, मैं अपन आप ला माता मानबे नहीं करो। नहीं, स्वीकार नहीं है तो फिर पूरा दीवार में कुंवारी माता के फोटो लगे। सबके मुंह में मोर नाम से मोर कोई बुलाबे नहीं करे। अब माता कहाथे तो भाई हर नारी तो माता है। हाँ। अब सामने वाले माँ कहाथे, तो मैं तो बेटा कहिबे करहूँ। नहीं, अभी का है ना, एमे सब में लिखा है। और लिखने वाले लिखे हैं और पब्लिक के नाम दिए। दीवाल आपके है ना, घर आपके है, तो वो तो आपके ऊपर है। दीवाल आपके, घर आपके। यदि आप ला स्वीकार नहीं है, तो आप मन लिख सकत हो। होथे का अलग से काकरो इंसान के ऊपर माता आथे का? एला मैं कैसे बताऊं? आपके अंदर आथे, तेकर आप बता सकत हो। मैं उतना बेर के समय में का होथे, का नहीं, मैं जानबे नहीं करों, तो ओकर अनुभव मैं कैसे ढंग के बताऊं? वो देखने वाले मन बता सकथे ना। नहीं, फीलिंग तो होत होही ना एक प्रकार से, जैसे सुई चुभथे त दर्द होथे, तो कुछ तो फील होवत होही जब कोई। तो मैं तो बतात हों, शरीर में कंपन आथे, भारीपन आथे, ओकर बाद का होथे, मैं नहीं जानों। ओकर बाद के पता नहीं। मोला पता नहीं, वो तो पूरा दुनिया देखाथे, पूरा दुनिया बताही। तो मतलब मान सकते हो कि मतलब उस समय मानथे कि माता आ गई अंदर आपके? हाँ, वो हम खुद बोलथे। खुद भी महसूस करथो ना कि कोई माता है, कोई तो माता है। मतलब कुछ तो चीज आवत हे, आप मन महसूस करथो ना? हाँ, कुछ भी चीज, मतलब कुछ तो है। ले, बंद करा, एक कान बंद करा का? आवाज थोड़ा गड़बड़ाही। नहीं, कुछ तो है। भैया, बंद करवा दो तो। लेकिन का है, कैसे है, एला मैं नहीं बता सकूँ। अब देख, नवरात्रि में देवता सब चढ़थे, उसमें चढ़थे, देवी देवता शांत होथे ना, ओकर बर थोड़ा सा। वो जो देवता चढ़थे, वो का हरे? सेवा जस चलथे तो एकदम झुकथे। वो तो नहीं पता ना, सेवा चलत हे। अब शरीर में का आथे, का नहीं, वो तो लोगन चढ़ाथे भाई, चढ़ाथे, हमू मन चढ़थन। चघइस तो होइस का? पहली चढ़े रहे? हम पहली नहीं चघत रहे। अभी चढ़थस? 2012 से। 2012 के बाद से चढ़ना होइस हे। हाँ। और शांत किसे होथो? नारियल वारियल चढ़ात होही, जब तक जवारा ज्योति कलश नहीं। हूम हूम देथन, ओकर बाद शरीर शांत हो जाथे। लेकिन बागेश्वर महाराज ला जानथो आप? बागेश्वर सरकार, हाँ। धीरेंद्र शास्त्री जी। ओकर कहना है कि ये सब कुछ नहीं है, मतलब ये माता वाता नहीं आया। हो सके मैं वीडियो भी दिखा दूंगा, वीडियो हवे ओकर। ऐसे कुछ बोला तो सृष्टि कैसे चलत हे? आप मन बताओ। दुनिया के चलाने वाले मन वही हवे। कौन है दुनिया के चलाने वाला? माता पिता मन चलाने वाला है, तभी दुनिया चलत हे। अब इंसान ये सब वैज्ञानिक में लिख देथे। तो वैज्ञानिक में ये सब लोग काबर लिखथे? हम पूजा पाठ करत हन तो हम पागल हो गेन, ढोंग हो गेन। नहीं, आपके साधना पे हम सवाल नहीं उठाते। साधना करना चाहिए। महू घर में पूजा करता हूँ, यहू पूजा करती है, योगेश, सब लोगन के दिक्कत का है? हाँ। लोगन के दिक्कत का है? लोगन के दिक्कत ये है कि आप दरबार लगात हो, लोगन की समस्या सुनत हो और सुन के जो है पैसा लेवत हो, पैसा कमात हो, अतक बड़े घर बना डले हो, सोना चांदी पहने हो। अच्छा, सोना चांदी के बात करत हे, घर के बारे में बात करत हे, तो इंसान मोर करा आना उचित नहीं समझिस का? सच्चाई तो मैं ही बताहूँ ना कि सुनही ते में भरोसा कर ली। देखो, मोला भी सब देखत हो, सब सुनत हो, सब देखत हे। जितना यूट्यूबर मन ह अभी जो यूट्यूब डालत हे, मोर ख्याल से ओला यूट्यूब ला ना अपन बंद कर देना चाहिए। जब काकरो इज्जत से वीडियो बना नहीं सके, त काकरो बेइज्जती करके वीडियो बना के अपन टीआरपी झन बढ़ावे। अभी 2-3 दिन से अब मैं बोलूँ कि मोर वीडियो बना के तुमन पैसा कमात हो कि तब हमन ला कैसे लगही? मैं भी तो काकरो बेटी हूँ। आप ला भी राइट मिलना चाहिए। हाँ? ओकर मन के पैसा मिलना चाहिए। अब बताओ, हाँ। मोर वीडियो बना के पैसा हमन ला मत मिले रे दादा। बात अच्छा वीडियो बनाइस, अच्छा वाला पैसा मिलिस। अब नहीं मिलत होही उ ला, उसने कहीं नेगेटिव बना के। अब भाजी पाला बनाही, काकरो इज्जत ला, काकरो भाव भक्ति ला, तब ओमन ला फेर आगे पैसा मिली। नहीं दादी, जब ऐसे होथे ना कि जैसे वैष्णवी है, अतना लोगन मन के समस्या ल सुनत हे, ठीक है ना, त लोगन मन पूछही कि काबर सुनत हे, मतलब कोई एकर अंदर में चमत्कार है का, ये लोगन मन के समस्या ला दूर करत का, त ऐसे कुछ है का? काबर सुनाथे, उही मन जाने, अतना झन बैठे पूछ लो। नहीं, सुनावत हे, आप मन सुनत हो तब सुनावत हे। भरोसा में बैठे हे, वो माता रानी मन के कृपा से बैठे हे एमे। हाँ। लेकिन वो जो भी करत होही तो ओकरेच मन के नाम ला लेत होही कि माता रानी ये समस्या लेके आए हे तोर दरबार में, लेकिन एकर समस्या ला हल कर देबे कि वही चलत बोलत नहीं, लोगन यहाँ पे आथे ना तो ये नहीं बोले कि दुर्गा माँ ठीक करी, काली माँ ठीक करी, संतोषी माँ ठीक करी, लक्ष्मी माँ ठीक करी, सरस्वती माँ ठीक करी, कुंवारी माता ठीक करी बोलथे। ए लोगन के भरम में मैं ठीक नहीं करूँ, मैं इंसान हूँ, मोला भी इंसानी जीवन जिए के हक है। मैं सब ला समझात हूँ। एकर करा आथे, त ए ओकर करा, वो लोग सिमरन करत होही ना बेटा। बात तो मतलब भगवान से डिस्कशन कर, किसी टाइप के आपके लोगन की समस्या वहाँ तक कैसे जाथे? हम अर्जी लगाथन कि माँ, का लगाथन? ते सबके दुख ला दूर कर, सबके कल्याण कर, हम तोला माँ माने हन। अब वो तो मानबे त पथरा है, नहीं मानबे त भगवान है, मानबे त भगवान है, नहीं मानबे त पथरा है। भी अर्जी लगा सकते वो तो डायरेक्ट अर्जी लगा सकत है माता से। घर में पूजा होही। तो यही तो लोगन ला समझना है ना। आपके पास लोगन मोला सिर्फ माध्यम बना है, यही तो पब्लिक ला समझना है। आप मन माध्यम हो। माध्यम बना तो माध्यम ही तो बन गए हो ना। तो माध्यम की जरूरत क्या है? जैसे मोला भगवान से बात करे तो मैं डायरेक्ट बात कर लेता हूँ भगवान। पब्लिक ला समझना चाहिए। यहाँ जो आथे मन ला समझना चाहिए पब्लिक ला। यही बात पब्लिक ला समझना चाहिए कि जो दुख तुमन मोला बतात हो, वो दुख डायरेक्ट भगवान ला बताओ। हाँ। कैसे वो समझ नहीं आया तुमन ला? दिखाओ, वीडियो दिखाओ। दिखाओ तो। कैसे? यहाँ मतलब, यहाँ एक रीजन का है तुम्हारे मन के? कैसे? माता खुद ही कहाथे, यहाँ आए के जरूरत नहीं। किसे माता? बताओ। वैष्णवी जी, सही कहाथों? हाँ। आप वही कहाथो? हाँ। यहाँ आए के जरूरत नहीं है। हाँ। ये तो माता जी जो फोटो, प्रतिमा रखे हो, अपन घर के पूजा पाठ के लिए हम अपन घर के पूजा पाठ बर रखे हन, हमर निजी जीवन बर रखे हन। अब हमर भगवान के हम पूजा करन ते मत करन, एमे पब्लिक ला झपाए के जरूरत नहीं है, ना यूट्यूब ला झपाए के जरूरत नहीं है। हाँ। सब फोटो वो हमर पर्सनल है। सीधा सीधा। हाँ। वो पर्सनल है। और जे मन ला दिक्कत है, ओमन मोर अच्छा वीडियो भी मेटावय, मोर बुरा वीडियो भी मेटावय, काबर कि सोशल मीडिया में बलाए बर नहीं गे हो दादा हो। ओमन खुद आइस, पब्लिक ला कौन बताइस? यूट्यूब वाले हा। तब पब्लिक के मन से कौन हटाही? यूट्यूब वाले हा। तो मोर एके ठन अर्जी विनती है सब यूट्यूबर से, मोर सब यूट्यूब से वीडियो मेटा दव, पब्लिक ला बताए देखाए के जरूरत नहीं है। मोला पैसा कमाथे, ढोंग रहिथे का, मैं ढोंग काबर रचांव, मैं पैसा काबर कमांव, ते मैं सीधा वीडियो मेटा दव, पब्लिक नहीं आए। पब्लिक आए त ओकर पैसा होवत है ना, आदमी वही सोचे। मैं अपन रोजी मजदूरी, मैं गरीबिन के बेटी हूँ, मैं रोजी मजदूरी करके अपन जीवन बिता लेत हूँ, बिता लूँ। भगवान ने मोर जन्म दे, दो वक्त की रोटी मोर बर लिखे होही। 2012 के बाद से कोई काम करे हो? मैं करथों, मैं खेत जाथों, गोदी जाथों, गोदी के मतलब मनरेगा पूछबे काय झाला? तो नाम हवे लिस्ट मनरेगा में? पूछ ला। वो सब कोई बुला ला। कौन है? वो लोग कौन कौन सा साथ में काम में जाते थे? हाँ, बुला ला, बुला ला। बंद करो, बंद करो। बंद करो। बंद करो, गाना बंद करो। अरे, मैं यूट्यूब में आ रही हूँ। अपन निजी जीवन है, निजी जीवन बर तो काम करे से पड़ही ना। मैं सब ला बोलथों कि काम करो, बिना कमाए खाए नहीं मिले। तो नवरात्रि बस में नहीं करो, बाकी समय अब नवरात्रि में साधना करथों भाई। हाँ। अब मोर साधना पब्लिक साधना करना, साधना में मतलब आपत्ति भी नहीं है। पब्लिसिटी में आ गए तो जनता भी आपत्ति नहीं होना चाहिए। आप जिसे भी तरीके, अपन तरीके से साधना करो, हाँ। पूजा करो, पाठ करो, कोई दिक्कत नहीं है। मैं तो पूजा पाठ करने में कोई दिक्कत नहीं होना चाहिए। अब मैं नवरात्रि के उपास पब्लिक की दिक्कत ये है, जनता की दिक्कत ये है कि आप अपन आप को कुंवारी माता के रूप में नहीं, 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 मैं अपन आप ला अभी भी कुंवारी माता नहीं देवी समझो। जनता कुंवारी माता के नाम दे, अब जनता दिक्कत होवत है। सही बात है ना? हाँ। जब बोलत हो तो मैं भी बोलत हूँ। लगभग 100 कमेंट आथे, 100 कमेंट में ना 70 कमेंट, 70 कमेंट हाँ नेगेटिव है। माने है, जनता दिक्कत होवत है, वो कुंवारी माता मान के भी पसंद नहीं है, तो वो इंसान ला नहीं आना है। दादी, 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 2 मिनट मोर बात ला सुन ले। तब एकरा सेती मोर ऊंचा आवाज निकल। नहीं, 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 सही कहा था। मोर आवाज इसने है। मोर बात ला सुन ले 2 मिनट। जब जनता हा वो नाम ला तुमन ला थोपिस होही, कुंवारी माता नाम ला, वैष्णवी ला मैं बहुत नर्वस रहे हूँ। नहीं, नहीं, 2 मिनट मोर सवाल ला सुन लो। जब थोपिस होही, तो वो तो आप मन के ऊपर रहिस ना, ओला स्वीकार करना, अस्वीकार करना, काबर कि वो जब घर में कोई आथे, जब गांव में कोई प्रवेश करथे, तो ये सीधा समझ आथे कि आप मन कुंवारी माता जो नाम है, ओला स्वीकार करे हो। और वो नाम ला आप मन खुद बतात हो लोगन मन ला कि मैं कुंवारी माता हूँ। जब घर में प्रवेश करी कोई है, तो ये समझ आथे। तो वो तो आप मन के ऊपर रहिस हे, आप मन स्वीकार करे हो, यदि अस्वीकार करते हो, तो शायद आज वो नाम नहीं पड़तिस। तो सही बात है। अब वो कुंवारी माता कहाथे, हाँ, मुही बैठ, बैठ ना, बैठ ना दादी। कुंवारी माता कहाथे, हाँ, मुही चला कहाथे वाले बात आगे, सही बात है वो तो। बैठ, बैठ, अच्छा से बात करो, बैठ आराम से। धागा का समाधान कर सकते हो, मतलब धागा बांधो और तेल में नींबू वगैरह लेके आते हैं। ये सब डालना जरूरी है? हैं? ये सब डालना जरूरी है? नहीं, मतलब मैं पूछा तो देखे हो। ये सवाल है। सवाल है, मतलब कि वो सब में आई, यूट्यूब में आई, सब में आई, ये धागा बांधे से काबर? हाँ, मतलब ओकर का, ओकर वो नींबू काबर दे हा, कोई भभूत कैसे कही देथस, कह देते। महू पहिनो, पंडित मोला पंडित पहिना है। धागा ला बोले जाथे कि एक ठो सुरक्षा धागा है। हाँ, मौली रक्षा होथे, सुरक्षा होथे, वही धागा से बांध देथों, ओमे का अब जस। नहीं, नहीं, पूछत हन, ये खाली सवाल है। लोगन मन जब आथे समस्या लेके, तो आप मन लोगन मन ला का बोलथव? कैसे टाइप के समस्या लोगन मन मैं ओमन ला बिल्कुल यही समझाथों कि दुख सब कर हे, दुख मोरो कर हे, लेकिन दुख के निवारण करो, हल निकालो। अपन मायूसी जीवन ला हटा के हंसी खुशी से जीवन यापन करो। दुख के कमी कोई नहीं है, परेशानी सब कर हे। तोर पास आथे लोगन, हाँ, समस्या बताथे। कोई झन कहाथे लइका नहीं है, कोई झन कहाथे तबीयत खराब है, कोई झन कहाथे स्कूल लइका पढ़त नहीं है, ये सब समस्या सुनथो तो आप समाधान का बताथो? सबके अपन अपन तरीका होथे। लइका मन ला समझाओ, लइका मन काबर नहीं समझही? लइका मन ला अच्छा संस्कार देवो, लइका मन काबर नहीं मानही? ये सब वही बात बोलथो जो सामान्य मैं बस यही सब बोलथों मैं, हाँ, बिल्कुल मैं समझाए काम करथों, जो भी मोर से बनथे मैं समझाथों। अब बाकी समझाइया नहीं समझाइया ओकर मर्जी। काउंसलिंग करे के काउंसलिंग बोलते हैं। एक प्रकार से लोगन मन ला जो समझाते हैं ना, ओला काउंसलिंग बोलते हैं। बंद करा तू, तो आप मन काउंसलिंग के काम करता हो, पेरेंट्स ला काउंसिल करता हो आप मन। मैं समझाए के पूरा कोशिश करता हूँ। तो आप लोग मन करथे कि बाकी लड़की मन की तरह आपकी भी जीवन होना रहिसे, आप भी स्कूल जाते हो, आप भी कॉलेज जाते हो, आप भी अपन दोस्त मन के साथ चौपाटी जाते हो, गुपचुप खाते हो? मोर ऐसे कोई मन नहीं करे। मैं बस अपन जीवन, खाना कमाना, अब यही तक के आगे हों, मैं पढ़ लिख तो नहीं सके हों। लेकिन एक अफसोस होथे ना? अफसोस बहुत होथे कि पढ़ना रहिसे। पढ़ना रहिसे, अफसोस होथे। अब ओमे मोर महतारी मन अरे, एक ठन बात बतात हन हम, सब ला सुनात हन, सुनो। हाँ, हाँ, सुना, सुना। सब जनता दिक्कत हे, एहा सबसे जाना आना, सबसे कुछ भी करना, तो अच्छा भी वीडियो हटा, बुरा भी वीडियो हटा, वो चाहे देवता छुपे, चाहे मत छुपे, चाहे खीला म सुते, चाहे मत सुते। लेकिन मोर कहना है है ना, वो अपन घर में वो कहीं करे। और उसने होत रहिसे, वो यूट्यूब वाले, मोबाइल वाला आके सब ला वायरल करके आज भाजी पाला बनात हे। ये तो यूट्यूब वाले हो गए, बाकी जनता वाला का बोलबे? जनता वाले मन तो, जनता वाले मन ही बोलत ना। जनता मन पूछही ना अब तो। यूट्यूब वाले मन का अपन काम करते हैं, वीडियो वाले। कहाँ से कहा तो ना, गलत कमेंट करना, और ये सब काबर बने हे, ये कैसे बने हे, ये निजी जीवन में घुसो, तो सबेच मन तो खात कमात होही। जब दादी कोई ना पॉपुलर हो जाथे, जब कोई बड़े बन जाथे, अब आप पब्लिक फिगर हो गए हो ना। अच्छा, हम लोग का घर बना हस कि कहा थस? मैं नहीं बोला, जनता, पब्लिक। जनता। पब्लिक ह बोला। 2 साल पहले मिट्टी घर रहिस ना? हाँ, 2 साल पहले मिट्टी घर रहिसे। अब मोला पूछे कि तोर ससुराल कहाँ हे? कहाँ है ससुराल? मोर ससुराल ये दे कर सेलू तो पर बेंद्री है, वो हरे ससुराल, मैया पिताजी गाँव। ओकर माँ बाप सब उहें हे। अब वो मन नहीं है। ये कातर मातर को का करे? अब ये हमारे माँ गाँव है। मायके आके? हाँ। मतलब वो नानी जी के घर है। बैठ जाओ ना। हाँ, तो एमे का है, अब उहे रहिसे थोड़ा बहुत चीज, तो उहाँ के जमीन वमीन ला बेच के हम एला बना हन, और एमे हमला अपन पुश्तैनी जमीन पंचायत से भी अपन सहयोग से बने हे। वैष्णवी जी के पिताजी की जो जमीन रहिस ओला। हाँ। तो ओला बेचे हे, और ओला बेच के ये सब ला बना हे, तो सब दिखावा हो गए। सब काम अपन घर द्वार ला बेच के हमला नान के चढ़ावत घर बनात हे की के। नहीं, ये बात ला बोलहू तो गलत होवत हे। नहीं, का बोला तो अच्छा होवत हे। लोगन सवाल उठा लो, जवाब आप देवत हो। आप ला अधिकार है बोले के, और हमन चाहत हन कि आप मन बोला, तीन नाम से। आना चाहिए प्रॉपर रूप से। कि किसी की इज्जत ला भाजी पाला झन बनाए, सब माँ हरे, बहन हरे, सब हरे। अब वो तो अपन आप ला मैं माता हरों, तो हरों कहतेच नहीं है शुरू से भाई। मैं सिर्फ माँ के भजन भक्ति जो भी करत हूँ, मैं करत हूँ। अपन घर के लिए करत हो। हाँ, अब वो मैं फोटो वीडियो वाले आइस जनता ल देखाइस, तो कतको जनता हित है, तो कतको जनता विरोध है। तो वो तो बोलबे करेगा। अब रहा से सवाल वो पैसा कौड़ी वाला, तो भाई ते लेगत हस, तो मैं तो रेंगत नहीं जा सका, तो गाड़ी मोटर के जरूरत पड़ही कि नहीं पड़ही, तेला बता। पड़ही, पड़ही। तो ये सब ला हमला भाजी पाला बनाए बर झन बला, और बलाथो तो बने बला, और नहीं बलाओ तो मत बला। माता बोल भी दिस ना, मतलब वैष्णवी जी बोल दिस कि यहाँ आए जरूरत आए जरूरत नहीं है। आए के जरूरत ये है, जब वो कहाथे ऐसे वैसे ढोंग है, ऐसे कहाथे, तो आए के जरूरत नहीं है। ओकर मन के लिए, जनता मन के लिए, जो जे वाला देख नहीं सकत है, ऐसे वैसे कहाथे, ते का जरूरत है? बात मोला जान के मत आए। खुद नहीं आए। मोला जान के मत आए। जेला आस्था रही, मंदिर है, माँ है, ओला जान के आए। अब जे कोनो मोर नाम से जाने भाई, और सच्चाई और मोर नाम से ना कुंवारी माता जो है, ओला हटा देवे। मैं कुंवारी माता नो। मैं आम लड़की हूँ, मोला आम लड़की की तरह जिंदगी जिए के पूरा हक है, मैं इंसान हूँ। नहीं, आप मन जियो, आप मन जियो, मोर निजी जीवन में मैं कैसनो जिंदगी जियो, मोला पूरा पूरा हक है। अतना है कि मैं 9 दिन के साधना करत हूँ, 9 दिन के साधना अगर पब्लिसिटी हो गई तो मोर का गलती है? अब वो बलात है तो मैं जात हूँ, नहीं बलाई तो मैं नहीं जाऊँ। कोई ला अपन समय व्यर्थ करे के टाइम नहीं है, सबके समय मूल्यवान है। वैष्णवी जी, मोर एक से सवाल है मोर आपसे। आप मन हा अपन आप ला वैष्णवी कहत हो, मैं माता नो हूँ, लेकिन आप मन के जो रूप है अभी, मतलब कोई भी आम व्यक्ति आही तो आप ला देखही तो बोलही कि आप मन तो कोई माता के रूप में हो, काबर कि आप मन माला वाला पहन ले हो। नहीं, मैं शुरू से ही, मैं हाँ, शुरू से यही सब, मोला श्रृंगार बहुत पसंद है, चूड़ी पहनना। भाई, ये तो संस्कृति है ना। लड़की मन हाँ, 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 ये तो संस्कृति है, मैं एक लड़की हूँ। अब मोर मन के माढ़े दे। तो वो सोचो और देखो, ये है लड़की, पर भी साड़ी लहंगा पहिरे हे, हाँ। चूड़ी सिंगार पहिरे। अब के लड़की मन ला आप देखथव, इकरे जोड़ के मन देखथव, काला पहिरथे तेला। तो आप वोला तो पसंद नहीं है ना, वैसा पहिरना। हाँ। हाँ। हैं? रूपिया पहिने बढ़िया। ए, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति गहना है। ले, हाँ, हाँ। सुन उड़ा ले, का अरे। बेचारी बता। हाँ, का? हाफ पहिन के गली घूमत हे, डॉक्टर घर जाबे, जब बीमारी हे त डॉक्टर घर जाबे, इलाज करवाबे भैया, बता। हाँ। हैं? बिना तकलीफ के कैसे आदमी जाही? यहाँ कहाँ से है? हमन हाँ। धरसींवा क्षेत्र। धरसींवा का देख के आए हो, मतलब कभी पहली बार आए हो कि पहली बार आए हो? पहली बार आए हैं। कैसे जानकारी मिलिस कि यहाँ पे कोई कुंवारी माता हवे? कुंवारी माता है, दर्शन के लिए आए हैं। दर्शन के लिए। वो वैष्णवी हरे, माता नो हरे। वैष्णवी साहू नाम ओकर। हाँ, तो का होइस भैया, वैष्णवी साहू ये ते। त ते कुंवारी माता करत हे, तो भक्ति के नाम से तो आए हैं। हाँ। माता के भक्ति करत हे, ठीक है? नहीं, तो कुछ समस्या वमस्या रहिस होही तले? समस्या नहीं है, दर्शन करे बर आए। खाली कुंवारी माता के दर्शन। मंदिर के जैसे जाथन वैष्णो धाम, जैसे गे हन, जैसे डोंगरगढ़, कहीं भी जगह गे हन, इच्छा पड़िस तो देखे ला। इच्छा पड़िस तो। बाकी वीडियो देख के आए हो आप मन भी? हाँ, वीडियो में देख के आए हैं। आप मन ह लोगन मन ला बोलथव कि आप मन यहाँ मत आए कराओ? अभी बोला था वीडियो में, सबके सामने बोलती, सभी कैमरा। नहीं, ऐसे ऑफ कैमरा बोलथे का लोगन मन जब आथे आप मन के सामने, त आप मन लोगन मन ला बोलथव कैसे? एकदम से कोई मना करना मतलब दिल ला ठेस पहुंचाना। हाँ। नहीं, कार की ना। ठेस नहीं पहुंचा। हाँ। नहीं, पहुंचाना भी नहीं। मोर सोच है। पहुंचाना भी नहीं चाहिए, अतिथि देवो भव हमारे देश में अभी तो स्पष्ट बोलत हों ना। हाँ। अभी तो अच्छा अच्छा देखी वाले बात नहीं है। हाँ, पूरा कैमरा, पूरा कैमरा। जो भी तकलीफ है स्वयं भगवान ला सुनाओ। मोला इंसान हो, इंसानियत के रूप में रहन दे, चाहे मैं जैसे भी रहूँ, मोला मोर जिंदगी यापन करन दो। चाहे मैं दो वक्त की रोटी खा सकूँ या मत खा सकूँ, कमाऊँ या मत कमाऊँ, मोर निजी जीवन में ना तो पब्लिक मत घुसो, ना यूट्यूब वाला मन मत घुसो। रही बात मोर पहनावा ओढ़ावा के, तो मन पहनो, अच्छा बात है। हाँ। अंग भर कपड़ा ढक के हर नारी पहनो, हर लड़की पहनो, वो तो संस्कृति है। अब संस्कृति म उंगली उठाही तब हम का बोल सकते हो? सही कहा था। चूड़ी पहनू जी, साड़ी, अब साड़ी बोले तो कुंवारी तो साड़ी का बे अंग ढक के कपड़ा पहनना मोला बहुत पसंद है। ये भी बोलते हैं। कपड़ा भी में उंगली उठाथे कि कुंवारी है तो साड़ी काबर पहन? मैं कुंवारी हूँ, शादी नहीं होय, मैं कुंवारी हूँ, लेकिन मैं साड़ी एकर सेती पहनत हूँ, अंग ढक के पहनना मोला बहुत पसंद है। कम से कम मैं अंग कोई नहीं दिखात हूँ, इज्जत ढक के तो हो, इज्जत से सब रहो, संस्कृति में रहो। अब मोला पुराना पुराना डिजाइन, गहना गुरिया सब पसंद है। अब सब सोन चांदी नजर आवत, त मोर का गलती है? बजरहा आर्टिफिशियल भी सब सोन चांदी नजर आवत है। मतलब पहले सब आर्टिफिशियल ही था। सिर्फ आर्टिफिशियल ही तो सब सोन चांदी बना दे सब ला। अब घर सब दिख गया, अब मैं घर ला कौन कंडीशन में बनाऊँ, कोई मोर तकलीफ पूछत है? नहीं। नहीं, आप मन बता सकत हो, आप मन के जो मैं असल में अपन है मोर बाप के मोर चीज मिलिस, जेला मैं बेचे हूँ, मैं घर बनाए हूँ, मैं कोई लूटे नहीं हूँ, ना मैं कोई लूटों। मैं काबर लूटूँ? मोरो तो बाहाँ भुजा है, मैं काम कर सकता हूँ, मेहनत कर सकता हूँ, मैं मेहनत करता हूँ। मैं गरीबिन की बेटी हूँ, मैं गरीबिन के पेट में आए हूँ जन्म धर के, तो मोला काम करे का अधिकार है। और मैं काम करके अपन जीवन यापन करता हूँ। बटन नहीं है। अब दूसरा मन से नौकरी करके जिंदगी में नहीं बोल सकती। साइलेंट करो भाई, बार बार वीडियो खराब हो। हाँ, हाँ, बोला आपने। जी। दूसरे मन से नौकरी कर लूँ, क्योंकि मैं दावा नहीं ठोक सकों ना, काबर मैं पढ़े लिखे नहीं हूँ। नहीं तो वही मन बता देवे मोर का करना चाहिए। अब वो मन कही एकदम से ते पूजा पाठ छोड़ के, कि तो मैं जनता से मोर मतलब नहीं है, मोला मतलब मोर देवी देवता से, मोर घर परिवार से। ओला मैं अपन पूजा करे बर बैठाए हूँ, मोर पूजा करन दो दादा हो, मोर अपन साधना कैसनो करो अपन घर भीतरी। यार जरूरत नहीं है। दावा धक्का मत देवा। फिर सीधा, हम तो सीधा कहते भैया, जब आदमी पसंद नहीं आवे, वीडियो हटा दे, अच्छा है तब। सब वीडियो मिटाओ, अच्छा वीडियो भी मिटाओ। नहीं नाचे, चाहे कूदे, चाहे मत हाँ, नाचे। ओपन ऊपर के कोई अपन वो मोर मर्जी है। मर्जी है तो। अब हर काल यूट्यूबर बनावत है फोटो या वीडियो, वो तो सेवा करना मुश्किल हो जाता है, जो जवारा निकालना हमरा डिस्टर्ब होवत है पब्लिक से, यूट्यूबर मन से। लेकिन वही यूट्यूबर मन तो आप लोग पहचान रही से। पहचान दिसे तो का करत हे? ये दे फदूला बनावत हे। ये का पहचान है? वो का पहचान है? ये का नाम है? जो जीवन भर नहीं टिक सकिस। मोर नाम विनेश्वरी है, वैष्णवी है, तो मोर जीवन भर साथ दी। साल भर होत हे यूट्यूब आए, और साल भर होत हे दे, सब बलाथे तेम जाए, हैं? अब अच्छा नाम देली, सब बुरा नाम देवत हे, तब वैसे आई इज्जत कदर करिस हो। अब का? ऐसने नाम होथे। मतलब अब का नाम दिस? नाम अपन नसीब के फल। भारी बोलता तो खड़ी खड़ी। नहीं, हमर मन के आवाज ही वैसने हे, हमन भड़कत नहीं हन भाई। नहीं, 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 भड़के चार झन बैठे, हम काबर भड़कबो? कामे भेजत हे? एती आ, एती आ ना वो। एती आ ना, एती आ ना, एती आ, एती। सब भेजत हे। कामे भेजत हे? कामे, कामे? सब काय कहिथे, मोला नहीं आ, मैं पढ़े लिखे नहीं आ। हाँ, बताओ। ओ हा, उई दे, तोर मोबाइल में। ओ मोर संग में धान लुए हे, ओ मोर खेलाए लइका हे, मोर संग में रोपा लगाए, हैं? सब चीज करे हे, रोजगार गारंटी में जाथे। हाँ। एकर काबर वीडियो नहीं बनाया, वो कमाथे मैया हा कही। उही ला पूछे बर आन, वो का काम करथे, कैसे करथे? मैं बतावत हँव, मोर संग में गे हो, नहीं गे हो तुम? अब इहिच मन पता। अब रोपा लगा के यहाँ चिखला में। हाँ। हैं? धान ला हंसिया धर के लुए ल गे। मोर खेत गिस बनिहार बन के। मोर खेत में नहीं गे, लेकिन मोर संग में गे हे किसान। एक बार बनी। हैं? का चलत बनी? अभी धान लुए का चलत हे, धान लुए? मैं तो अभी घर में बैठ गया, लइका खेलावत हूँ। कब जात रहिस हे? कौन टाइम में जात रहिस हे? 170 रुपया चलत हे, अभी 170 चलत हे। अभी ये घर ला बनावत हे, 20 साल बैठे नहीं थे, धान लुअत हे, रोपा लगावत हे, नींदत हे। अभी सब का बूता करत हे? सब बूता करत। हाँ, हाँ। अभी जाबो, धान अभी जाही, काली बर ले जाओ के तैयार हूँ, तभी जाही। हाँ, हाँ। सुने हो? ओकर काबर नहीं बनावा? काकर घर के खेत में अब सब चीज ला। अब भैया कौन काकर घर ला कह देते? तहूँ किसान नहीं बतावे तो हमन वहाँ आबो ना। देखे बर आबो ना काकर घर के। कौन मंडल घर के खेत में आज, हाँ। अब का आगे जो तियार दी ओकरे घर जाए। वो में का है, फलाना घर जाऊँ, ढेकाना घर जाऊँ, ऐसे कहे वाले बात नहीं है। लोगन सुमरथे भी हो। जेकर घर मिल गे दू पैसा बनी, हाथ गोड़ भरोसा ता है, बड़े आदमी नहीं है। लड़िस भिड़िस कतका कन, वो कष्ट महूँ जाना। मैं दे परोसी ना। जाने का नाम है तो? मोर नाम रमोतिन है। रमोतिन बाई? हाँ, विश्वकर्मा जात लोहार। हाँ। रमोतिन बाई विश्वकर्मा। वो ठोकथस। ठोकत रहेन, हम ठोके हन। हाँ। हाँ, हम घन ठोके हन। अब 22 साल हो गए मोर डोकरा खतम। अब 22 साल, 22-23 साल एकर उमर चला। हाँ, 24 साल हो गए। जाने, हाँ, एक बात के बात है। हाँ। आगू पीछू एकर बाप अउ मोर पति खतम होइस 6 महीना के लोगन बाद। कहथे कि वैष्णवी जी कुंवारी माता बन के पाखंड के काम करत हे, सब ढकोसला कर, लोगन कहा बोल भोगी लोगन। बोला लोगन भोगी। हाँ। हम तो अपन पति में हवा, त दू ठन मैया हम कहा थन, मैया हम जगह में। दू ठन हम मैया कहा थन, दू ठन मैया हमला बोला। हाँ। अउ दोनों फेर मिल गए। हाँ। दोनों फेर मिल गए। हमला बैर करे से कोई दुश्मनी करे से कोई फायदा नहीं। ये माटी के जीवन, जाने? कल का हो जाही तेकर कोई मायने नहीं। अतका बनावत हन, उदाहरण देत हूँ, अतका बनावत हन नहीं जान, ए अंग के कफन हे तेनो नहीं जाए, जतका बड़ चेंदरा जाही, अतका जन बैठे कूद सकत। हाँ। कुछ जाही का? कुछ नहीं जाए। ये दुनिया में फैलत हे, आही का ओतका बेर नहीं आवे। तीर के आवो परिवार हे, गांव के हे, ते आही। अउ ये बनावत हस ते तहूँ नहीं आवत, वो जानबे तबे आवे। YouTube। हैं? है नहीं, जानबे तबे। ओकर पास समय नहीं है। है नहीं। अब हम परोसी नन कैसे आरो वो नहीं कैसे माही दादी सुने? ये देख, ये आदमी कैसे बढ़त हे? हाँ। जैसे कोनो बता दी, तब फिर उधार के आही कैमरा ला। वो हाँ ना, हाँ। वो कतका दौड़ी धूपी से। वो आदमी का से साए साए बढ़त हे। बढ़त हे। आए, तो चल तो पता कर, ओतकी देर भर आही। बस। फिर पता नहीं करे कि वो का वजह से बढ़त हे, कैसे बढ़त हे। अउ उही कहते, मन भर दौड़े, करम भर पाए, ते मन ला दुनिया भर दौड़ा, जतका नसीब में ओतका कोई हटा नहीं सकता। आपके नाम क्या है भाई साहब? सुरेश कुमार साहू। सुरेश कुमार, आप कहाँ रहिथो? अच्छा, तो पड़ोस में है। आप वो हाँ माता जी ओकर पे रहते हो? सेवा करते हो? कौन से माता जी ला? कौन से माता जी? कुंवारी माता ला कि सरस्वती ये सब माता बैठे हैं, जगदम्बा। आदिशक्ति दुर्गा जा। आदिशक्ति दुर्गा माँ। ठीक है, ठीक है। तो आपके कहना है कि आप माता न हो? मैं अपना आप ला माता साबित नहीं करत हूँ, मैं माता नहीं हूँ, लेकिन मैं माता के भक्ति करत हूँ, माता के बेटी हूँ बस। ये तो बोल सकत हूँ ना। हाँ। अब मैं माता के बेटी नहीं हूँ कहूँ तो फिर एक हल्फा भी। माता के बेटी तो सब कोई सब हरे। तो मोला माता के रूप में मत देखाओ, मैं अपन घर में कुछ करूँ भैया। जितना अच्छा वीडियो है, बुरा वीडियो है, सब वीडियो में डालो, मोला पब्लिसिटी करे की जरूरत नहीं है। अच्छा, लोगन आपके टैटू पे भी सवाल करते हैं कि वो टैटू बना के तो मैं कुछ करूँ, हाँ। ये तो बात है ना, मोर निजी जीवन में मैं कुछ भी करूँ। पब्लिक इंसान नो है, वो जानवर है। सब इंसान है। माता है तो ये काबर कर सकते, कहाँ से? टैटू तो सब बना ले, सकते हैं। बता, ओकर कोई है कि नहीं? अपन इच्छा, अपन माँ इज्जत से इतना भाजी पाला करे हे ना, अब ये एला रोवात नहीं, मोर बेटी रोवात हे, रोवात हे, तहु एक दिन रोही। अब हम इसने कहिबो तो ये मन ऐसे ऐसे कहाथे कही, वो रोवात तेकर बात हे। अच्छा, माता ला कौन सा स्थिति में रहना चाहिए? वो जो ये करे, वो पब्लिक ला पूछो। हाँ, पब्लिक ला पूछो ना, पूछो ना। का करना चाहिए मोला? पब्लिक के बेचारा, कौन गाँव के तो? हाँ, ये कौन सा स्थिति में रहना चाहिए माता को, आप बताइए। वैसने कहा रही वो है। बने मंदिर में रहना चाहिए कहते हैं लोगन तो। बढ़िया अच्छे से रहे, बढ़िया साफ सुथरा जगह रहे। मंदिर में? मंदिर में, घर में, सब जगह रहे। तो ये तो घर में ना? घर में है। घर ही तो एक मंदिर है भैया। कहा था वो। साफ सुथरा जगह है, घर ही मंदिर है। जनता ल बता रहा, जो जनता सवाल उठाथे। जनता से मन और वो जनता के सवाल करे बर हमन आ नहीं जगह। हाँ, वो तुमन, तुमन, नहीं, लेकिन अभी तो हमन टूरिस्ट मन ला बतावत हन, सवाल करत हो तुमन, जवाब तो सब ला देवत हन ना। ये सृष्टि में। कम से कम अतका बता देते कि माता ला कौन सा रूप में होना चाहिए, या फिर वस्त्र नहीं पहनना चाहिए किते, कि का बोलते हैं, यही चीज ला हम ये चाहत हैं। स्पष्ट कर दे फिर। हाँ, स्पष्ट बताओ फिर, मोला भक्ति नहीं करना चाहिए कि कपड़ा नहीं पहनना चाहिए, मैं का करूँ, कौन सी स्थिति में रहूँ, बताओ। अधिकार है, पूरा अधिकार है आपका, पूरा करना चाहिए भक्ति। अच्छा, आप तो भी नहीं बोलो कि मैं मोर अंदर माता भी है, आप स्पष्ट कर दो कि आप कोई माता भी मैं माता नो भाई, मोर माता के नजर में मत देखो। ए, सर जी सुनिए ना। जी, सुनाइए। तीन बार डोंगरगढ़ में गया। हाँ। लेकिन माता के पास ऐसे चरण भी नहीं छू पाया। समझ गए? वहाँ लाइन से लगा हुआ है, ऐसे श्रीफल को पकड़ता है। भीड़ थे ना? और ऐसा फेंकता है। भीड़ थे, भीड़ थे। भीड़ है। हैं? तो वो अच्छा है, आप बताइए। श्रद्धा ना जी, बराबर। वो भीड़ में भी तो लोगन मन जाथे गा, श्रद्धा है तभे जाथे गा, तहूँ जाथस। के बार? तीन बार नहीं हो पाएगा। काबर गेस तीन बार, एक बार जाके नहीं जाना रहिसे? हाँ, श्रद्धा है इसमें। श्रद्धा। हाँ, तो वही ना, वही का। तो उनको ऐसे ढंग से तो तोर कहना है कि वहाँ ना जाके यहाँ आना चाहिए। वहाँ जाके यहाँ आना चाहिए, ऐसे नहीं मेरे कहने का मतलब कि वो सिस्टम को बनाना चाहिए, ऐसे एक लाइन बनाना चाहिए, जाए और मस्त लाइन से प्रणाम करे। हाँ, वो सिस्टम के बात है, वो सिस्टम, वो जो मैं बोल रहा हूँ। व्यवस्था पर सवाल। हाँ, व्यवस्था पे। हाँ, ठीक है, तोरो बात तो यहाँ पे बढ़िया अच्छे से हो जाते हैं। हाँ। यहाँ व्यवस्था ठीक है। तो आपको लगता है कि भाई सांसारिक जीवन में वापस जाना चाहिए अपना? मैं अपन जीवन में हूँ। सांसारिक मैं कहाँ बदले हूँ? मैं तो बस सांसारिक जीवन में के मतलब होथे कि घर गृहस्थी, शादी वादी। वो सब समय बताही ना। समय है भाई, मैं इंसान हूँ ना। तब वही तो बोलत हूँ ना कि मैं अपन निजी जीवन में मैं कुछ भी करूँ, पब्लिक ला, यूट्यूबर ला, मोर पब्लिक निजी जीवन में घुसे की जरूरत नहीं है। वैष्णवी। अब मैं बोलूँ कुछ भी, फिर बोलूँ, फिर उंगली उठाही। लोग ये भी बोलते कि माता कैसे अपन इंस्टाग्राम में डालथे वीडियो ला, एक सवाल करथे। अब इंस्टाग्राम भर में मोर आईडी है। हाँ। अब आईडी है तो मन लगे तो डाल देत हूँ, वो तो सब डालत हे, मैं पाछू डालत हूँ। अभी ना निजी जीवन, अपन बार बार निजी जीवन कहत हव, तभी आप मन पब्लिक फिगर बन चुके हो। अब पब्लिक में मानत हूँ, पब्लिसिटी हो गए हूँ, तो वही पब्लिक मन तो मोला उठात, वही पब्लिक मन गिराथे, तब पब्लिक ला मैं का बताऊँ अब? ढोंगी कहाथे। हाँ, वो पब्लिक ला का बोलूँ? हाँ, अतना जरूर बोलूँ कि जे मन मोला अच्छा नजर से देखे हे, ओमन हमेशा खुश रहे, माँ रानी के कृपा से और श्रद्धा से ओकर दरबार में जरूर आए। काबर? वो तो साक्षात बैठे हे। मैं ये नहीं कहूँ कि एकदम से मोर दुआरे में तुम मोला देख के मत आओ, लेकिन ओला देख के आओ। डोंगरगढ़ में जाथे, अयोध्या में जाथे, बंजारी में जाथे, अब यहाँ भी आ गए। यहाँ भी जब आत हो तो सिर्फ श्रद्धालु मन आओ, और जब ढोंग पाखंड लगथे ते मत आओ भैया। नहीं तो ओमन तो आबे नहीं करो, ओमन आबे नहीं करो, जे मन मत आओ, मत आओ। कमेंट करथे। वो मन कमेंट करथे ओमन, हाँ। लेकिन मैं एकदम से कोई ला दिल ला ठेस नहीं पहुंचाऊं कि एकदम बाइकाट मोर घर कोनो मत आओ, नहीं कह सकूं। मोर घर तो बैठे साक्षात, ओमन नहीं रहितिस तो मत आओ भी कहितेंव। आप सबकी अर्जी आप लगात हो, मतलब जो वो जनता है, आपकी अर्जी क्यों मैं नहीं कह सकूं कि एकदम सबके दुख दूर होत होही, लेकिन अपन दुआ, अपन कृपा से भगवान तोर तकलीफ किसे करत होही? तोरो तबीयत खराब होत होही, तोरो सर्दी खांसी होत होही। मैं इंसान हूँ तो होना सोना है। हाँ, तोरो बुखार होत होही। मैं भी डॉक्टर कर जाता हूँ, सब डॉक्टर कर जाते। नहीं, अभी लोगन मन आपके पास आए हे, त लोगन मन का लेके आथे? आप नारियल वारियल भी रखाए हे, तेन का? देखो, मन के तसल्ली बर सब अपन अपन बात रखथे। ते यहाँ ते भी बोलबे, वो है वो भी बोलही। नहीं, त का लेके आथे? जैसे आपके पास आथे, त का लेके आथे ओमन? का लेके आथे मतलब? नारियल वारियल यहाँ रखा है। नारियल भर के आथे, मन नहीं लागत हे, सूखा पापड़ के जाथे। हाँ, वही ला पूछत हूँ दाई। नारियल आप बेचथो बाहर में? आय? आप बेचथो? अब जे ले भाथे ते लेथे, वो जे लइका आहे, वो बैठे हे। दई के। वो दुकान खुलथे। अब वो जे ले भाथे त लेथे, नहीं ले भाथे अपन धर के आथे। ऐसे आप मन नहीं धर के ते अपन सूखा पड़थे। आप मन प्रसाद के रूप में का देथव लोगन मन ला, समस्या जब सुनथव तो? मैं भी फिलहाल विभूति देथों। का देथव? प्रसाद ही पड़थे। भभूत देथव? हाँ। भभूत ला चाटे बर, मतलब खाए बर, वो चीज लगाए बर। अब भाई अगरबत्ती जलाथे, हूम धूप होथे, तो वही असली प्रसाद है। हाँ, हाँ। नारियल तोड़थे, वो भी बंटथे, मिठाई वगैरह जो भी जैसे भी बन पड़े, इच्छा पूर्ण। एक प्रसाद के नाम मैं नहीं दे सका, एक प्रसाद के नाम नहीं है मोर करा। ओकर चरण में जे चघे, वो हजारों प्रसाद है। लेकिन आपके पास गंभीर गंभीर बीमारी लेके आथे लोग। मैं देखा था एक जन के पैर मैं सब डॉक्टर कर भेज देता हूँ, बहुत से वैद्यराज कोई खांसी वाले आथे आपके पास, खांसी बहुत है करके, तो आप वो टिप्स दो, का बोलते हो? हर्रा खा लेना है। हाँ, बोलत रहे आप। सहज आदमी बता देता हूँ। अब खांसी हो तो घरेलू नुस्खा है वो तो हर घरेलू नुस्खा आदमी रखे। हाँ। वो घरेलू नुस्खा बहुत जाना सकती है, तो राय जरूरत क्या है बोला? बोला आपसे टिप्स लेके घर में एला ओला पूछो, वो कैसे आए ओला पूछो। हाँ। वो का बर ओला ये लगा कि जनता भला पूछन का, बिचारी मन बड़ बोले आहे ते। ओकर मन ले ही बात कर ले, ओकर मन से ही बात करूँ पहली तो। ओमन कैसे आथे, काबर आथे, ओमन बताही। लेकिन मोर कर पूछी, मैं जानथों तो जरूर बताहूँ। अब वो खांसी के दवाई पूछी, हर्रा जानथों, हर्रा बता दे, बाकी डॉक्टर कर जाही, डॉक्टर कर ठीक होही। अच्छा, अभी 2 दिन से लगातार आपकी वीडियो आत हे, देखे हो? 3-4 दिन से लगातार। का बोले? एक मिनट। ले। एक झन जनता का बोले? इहाँ आथा, तब कैसे आथा तुमन? नहीं दाई, वो साक्षात जगत जननी दुर्गा माता दाई, हम उनका दर्शन कर लेन, हम धन्य हो। अतका बड़ लइका धर के नहीं रहिसे, रायगढ़ ले आए रहिस हो, और कहाँ है ओकर नानी पूछ। एक झन ई भर रहिस, उहू लइका खिलात बैठे। रायगढ़ ले आवत रहिस 5 महीना के लइका धर के। वो दर्शन करके गिस, ओकर मंदिर में माता नहीं रहिसे, एमन उहें बेंदरी गे रहिस का कहाँ गे रहिसे, ओकर फोटो धर के धन्य हो गया दाई में कि अब वो कैसन औरत होई, एक झन पहिलावत लड़की धर के। अच्छा, आपके साहू समाज में आप मन के हवो अपन समाज में? हाँ। समाज में? हाँ। पार वार होथे होही? हाँ, पार है भैया हमार। पार में हवो ना? हाँ। हमार पार है। कैसे नहीं रही, हमारे पूरा समाज ही है। बाकी गांव वाले मन के सपोर्ट रहिथे? कैसे सपोर्ट? गांव वाले मन के, मतलब जो गांव के है, ओकर मन के सपोर्ट रहिथे आप मन के? अब नवरात्रि सेवा नवरात्रि में सब सेवा बजाथे। आथे। हाँ, नवरात्रि में 9 दिन अब जोत जलाथन, जवारा बोथन, तो सेवा नेवता देथन, आथे भाई, और खुद सेवा समिति के सदस्य है, और तो मैया रानी सेवा सब जगह होथे, झांझ मंजीरा बजाना सब जगह होथे, मोरे घर वाले का बात है। ये खीला में बैठे के का कहानी है? अब मैं धान कर चुके हूँ, तो मैं बैठूँ। इला देख के आदमी उंगली उठात का खीला में बैठथे, वो करथे के ये। नहीं, का कहानी का है ओकर पूछत हूँ। वही का कहानी कहत हूँ, मतलब, ध्यान तो कोई भी वो में करे जा सकत है। सिंपल से जमीन में बैठ के, सिंपल से कुर्सी पे बैठ के। कैसो भी करे जा सकत है। मैं बोले हूँ ना, भक्ति, भक्ति करे कोई रूप नहीं है, साधना करे कोई रूप नहीं है। मैं जैसे भी करूँ, मैं करत हूँ ना। नहीं दीदी, मैं कहत हूँ, ओकर का कहानी है, मतलब का बर सोचो, मतलब मोला आराधना करना है, ध्यान करना है, मैं कुछ भी कर लूँ, आप एमे बैठे हो। कुछ भी करूँ, मैं बस वही सोचे हूँ, मैं कोई देखे देखाए बर नहीं करे हूँ। हाँ, तो वही कहत हूँ, ओकर पीछे का कहानी है, एमे बैठे के खीला के ऊपर में ध्यान करे के, काबर कि ध्यान तो कैसो भी करे जा सकत है। अब मोला बने लागत है, मैं बैठ गई हूँ। खीला, हाँ, खीला, वही। बैठे, चाहे कांटा में बैठे, हाँ, चाहे वही कहत हूँ, वही कहत हूँ। आगी में बैठे, हाँ, पानी में बैठे। मर्जी, मैं कहीं बैठा हूँ। हाँ। मैं कहीं रोक टोक नहीं भैया, आपके जीवन, भारत 1947 में आजाद हो चुके हैं, स्वतंत्र देश है, आदमी जेला जो करना कैसे करे हो, ठीक है। अच्छा, आप मन कुछ वीडियो बोलत रहे हो। हाँ, एक वीडियो खूब वायरल होवत हे अभी, 2-3 दिन से लगातार डला हाँ, वो कोई बैठ के वीडियो बनात हे, वो एक्सपोज कहाथे, ओकर कहना कि ढकोसला। एक्सपोज के मतलब? खुलासा। खुलासा हो गया कि आपके पूरा पर्दाफाश। का खुलासा करिस? का खुलासा करिस? आप ढकोसला करत हो। नहीं तो वही तो मैं बोलत हूँ ना, जब यूट्यूब वाले बनत हो रे बाबू हो, सच्चाई मालूम नहीं है तो का सच्चाई देखाथस? मैं आज आऊँ, मोला करिया साड़ी में देखा, करिया साड़ी भर से देखाहू, कल का पहनहूँ देखाहू का? काबर त कल अभी नहीं करस। सच्चाई पहले जान ले, अच्छे से तहकीकात कर ले, तब दुनिया ल देखा। अब कहीं जानो नहीं तो आधा सीसी कोई गुमराह मत करो। गुमराह मैं नहीं करत हूँ, ढोंग मैं नहीं करत हूँ, ढोंग वही मन करत हे, जे मन फैलात हे, वो मन ढोंग करे हे अभी। मैं ढोंग नहीं करत हूँ, नहीं तो पूरा पूरा सच्चाई बता के देखा। हाँ, पहले का रहिस घर है, अब का हो गए, अभी सच्चाई बताओ तो अब भले बोलही। आपके पिताजी के संपत्ति मैं जमीन बेचे हूँ, अपन पुश्तैनी जमीन बेचे हूँ, तब मैं घर बनात हूँ, सच्चाई मैं भी उगलत हूँ। अब ये सच्चाई सुनही, तब भले नया वीडियो बनाही, लेकिन ओमन जानत का? नहीं जानत हे मैं घर कैसे बनात हूँ तेला। अतना जानत हे कि 10 पब्लिक आ गे, हाँ, ओकर कच्चा घावा चक गे। ऐसे कुछ नहीं है रे बाबू हो, मोर एम मजबूत रहा है, मैं कमा के जी लूँ। अउ जियत हूँ। मैं गरीबिन के पेट में आहा, मैं गरीबिन हूँ, बनहारिन हूँ, मैं बनी करके जीत हूँ, जियत हूँ, मोर में दम है, मैं जी लूँ। अउ जिस दिन जांगर जोर होटल नहीं चलही, ओ दिन भगवान उठा के तो लेगबेच करही ना, मृत्यु लोक है। मैं तो अमर खाक नहीं आऊँ, आज नहीं काली मोर मरना चाहिए। लोगन कहा तो माता बन गए तो फिर लंबा जीवन। नहीं, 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 वो लोगन के सोच है, शायद अतना भी छोटे सोच मत बनाए। अब मैं तो हाँक पार के बोलत हूँ कि तुमन ह ये जो अफवाह वीडियो है, ओला मिटा दो। ओकर संग संग जो प्रचार प्रसार करे ना, सोशल मीडिया पर प्रचार होय कहाथे, उहू ल मिटा दो। पब्लिसिटी करे के मोला जरूरत नहीं है, मोला हर जगह जाना है, हर जगह गुजरना है, कभी दुख है तो कभी सुख है। ये तो दू पहिया है जीवन के। तो सब वीडियो मिटाना चाहिए मोर, ना तो तुमन मोर पर उंगली मत उठाओ, ना मैं कोई कुछ नहीं कहूँ। और ये मोर आखिरी इंटरव्यू है। छोटे छोटे यूट्यूबर मन आथे, कभी मैं झाड़ू मारत रहथों, कभी पोछा करत रहथों, कभी मैं खाना बनात हूँ, कभी कुछ काम करत, और छोड़ के ओकर इंटरव्यू दे बर बैठूँ तब ठीक है। अब इंटरव्यू दे बर नहीं बैठत हूँ तो यूट्यूब वाला बंद करत हे हाथी, ओहू लांछन लगे मोर ऊपर। यूट्यूब वाले मन आना बंद करत हे। एक वीडियो वायरल हो रहिस हे, जेमे आप यही वीडियो में है भिलाई टाइम्स में, नवरात्रि में। नवरात्रि समय दो लड़का मन आ रहिस, बोले धक्का मार के भगिस किस। बताओ, अब धक्का मारे हो का? धक्का मारे हो? धक्का नहीं मारे होला। कोई धक्का नहीं मारे हे। धक्का नहीं मारे हे, उतना महफिल में कोई धक्का मारे होला? धक्का मारे की जरूरत नहीं पड़े, आदमी खुद धक्का खा डरथे। खुद धक्का खावत ना। परेशान हो गए मतलब इंटरव्यू देके। मैं बहुत परेशान हो गया यूट्यूब वाला मन से। मोर वीडियो फोटो बनाना बंद करो बस। ना आप खुद भी वीडियो डालो। मैं डालबेच नहीं करो, मैं पाछू डाले हूँ। अगर कहीं मैं मिटा दूँ, और मैं कोई बात नहीं है। नहीं, कोई आपत्ति नहीं है। मोर कोई आईडी नहीं है, ना मोर कोई लिंक नहीं है। नहीं, आप मन डाल भी सकत हो, ऐसे कोई दिक्कत नहीं है। लेकिन वो मन पहली डालथे, मैं पाछू डालथों, मन इच्छा। अब आईडी ही इंस्टाग्राम के नहीं है, नहीं। कोई लड़की आप भी हो, 24 साल उम्र है, तो आप ला भी मन करत होही, सोलह श्रृंगार तो करतीच हो, बाकी सब चीज के भी मन करत होही। बचपन के करत। मैं इंसान हूँ, अतना पहनावा ओढ़ावा मोर बचपन से है भाई। मैं संस्कृति में रहना पसंद करत हूँ। अगर कुछ संस्कृति कमी होही तो अउ सीखना पसंद करत हूँ। हाबे ओला करना पसंद करत हूँ, नहीं है ओला सीखना पसंद करत हूँ। और सब ला यही बोलत हूँ कि संस्कृति में रहो, अपन अपन बेटी बेटा ला अच्छा संस्कार देवो। आगे पढ़ाई जारी नहीं करते हो? 8वीं के बाद तो आदमी प्राइवेट वगैरह कर लेते ना। अब प्राइवेट के बारे में पता नहीं है, पता चल जाही। नहीं, पढ़ाई मतलब पढ़ाई करो, आप के लिए बेहतर होही। मतलब वो कहना है कि 10वीं पढ़ लेते हो कि 12वीं हो जाही, आजकल तो कॉलेज भी प्राइवेट हो जाते हैं। हाँ। कभी मन नहीं करिस कि पढ़ाई आगे जारी करना चाहिए? अब देखो, अब जीवन में अब इंसान बनी भूती में आ जाथे, जिम्मेदारी में आ जाथे, अपन घर गृहस्थी के दुख सुख में आ जाथे ना, तो कहाँ के पढ़ाई, कहाँ के लिखाई गंवा जाथे। अपन के घर में कौन कौन थे यहाँ पे? हमर माँ है, मैं हूँ, मोर नानी है। सिर्फ तीन जने? हाँ। अच्छा, और कोई चाचा वाचा कोई? सब मोर गाँव रथे, बेंद्री में, जहाँ मोर जन्म स्थल है। आप जाते हो गाँव? हाँ, मोर गाँव है भाई, मैं कैसे नहीं जाऊँ? वही तो भाई, वहाँ गे हूँ। वहाँ कौन कौन है अभी वहाँ? मोर काका मन है, दादी दादा मन? दादी है, सब परिवार है मोर, जुनवानी भी मोर पूरा परिवार है। तो आपकी माता जी, आपके पिताजी के निधन के बाद यहाँ आ गए? हाँ। कब हुई निधन? 2000 सन में। सन 2000 में। जब आप पैदा हो ही रहे हो? मैं, हाँ, वही। 7 महीने। 7 महीने के हो? हाँ। पिताजी खत्म हो गए आपके? हाँ। फिर आपकी माँ पूरा पालिस पोसिस सब यहाँ? मोर माँ मोर पालिस हे, पोसिस हे। आप यहाँ कब आओ अपन मायके? वही 2000 साल में। तो आपके पिताजी खत्म होने के बाद, बहुत दुखद है। मतलब आप अपन पिताजी के चेहरा नहीं देखे हो? नहीं। नान से देखे हो तो कहाँ मालूम है? हाँ, याद नहीं है। अब अतना कन इंटरव्यू दे हों, सब झन ला जय माता दी, जय सीताराम हे। सब वीडियो मन ला मिटाओ और फालतू के बेइज्जती करना बंद करो। और जेमा जितना टीआरपी बढ़ात हो ना बेइज्जती करके या तो अच्छा करके, एमन अच्छा नहीं करत हो। इज्जत ला तुम ढांक नहीं सको तो उघारो मत। आप मन ला लगथे कि एकर मन, जो मन आपके खिलाफ गलत वीडियो बनाथे, ओकर कोर्ट में केस कर दो, मानहानि के दावा कर दो? का करूँ केस करके? नहीं, आप मन जैसे, आपके पास अधिकार है, ओकर बता। कर्म है, ओकर फल ओला मिल जाही। हाँ। नहीं, आप मन जैसे बोलत हो कि ओला डिलीट करो, यदि कोई डिलीट भी नहीं करत हे, तो आप मन के पास तो मत करे, पब्लिक मोर कराए बर नहीं छोड़े। फिर वीडियो बनही, फिर कुंवारी माता कही, फिर हाँ, हाँ, कुंवारी माता, हाँ, का है, ये मैं बोलबे करूँ ना। अब ओकरे मन के गलती नहीं मिटाई, तो मोर कुछ गलती नहीं है, मैं तो साफ स्पष्ट बतात हूँ। अच्छा, तुलना ये मत करो, उरकुरा वाली, उरकुरा वाली, मैं उरकुरा वाली नहीं जानों दादा, ओकर मोर तुलना बंद करो, मोर जीवन अलग है। अच्छा, उरकुरा वाले माता के बारे में का कहते हो? मतलब ऊपर मैं कुछ जानबे नहीं हमन वीडियो बना रहे हैं, हमन दोनों जन बनाए हैं। मैं ओकर बारे में कहीं नहीं जानों दादा हो, काय काय नहीं, मैं कुछ नहीं बोलों, मैं काकरो बारे में, वही तो है ना, मान नहीं कर सकों, अपमान भी नहीं करों मैं। वो अपमान करत हे, पता आप ला? हाँ? सब देवी देवता बोलत हे, सब देवी देवता ओकर जैसे सोच, वैसे ओकर गोठ। वो कहा रहिसे, हाँ। ओकर जैसे सोच, ओकर वैसे गोठ। मैं तो नहीं बोलत हों ना। आप मन अपमान करिस हे ना, तो सनातन के अपमान करिस हे तो। आप मन आराधना इही तीर बैठ के करत हो? हाँ? आप मन जो आराधना करत हो, भक्ति नहीं, नहीं, ये मोर बैठे खाए रहे। मोर साधना करे के आसन अलग हवे। अब वहाँ रखा है ज्योति रूप में। उरकुरा वाली माता और कुंवारी माता में एक फर्क है कि उरकुरा वाली माता ये कहा है कि मोर चरणों में सभी देवी देवता मन विराजमान है। ब्रह्मा, विष्णु, महेश। ब्रह्मा, विष्णु, महेश, तीन लोक के तीनों देवता मन हवे। वैष्णवी जी यानी कि कुंवारी माता, जेला जनता नाम दे हे, एकर कहना है कि मैं देवी नो हरों, ना देवी हों, ना कोई देवी के रूप हों, ना कुंवारी माता। कुंवारी माता कोई माता होथे कइसे रिहिस का? ब्रह्मचारिणी, ब्रह्मचारिणी माता होथे नवदुर्गा में। नवदुर्गा होथे। लेकिन कुंवारी माता मोला नाम मत दो भाई। आप ओकर से कंपैरिजन आपके होना नहीं चाहिए, तुलना नहीं होना चाहिए। नहीं, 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 मैं बराबरी नहीं कर सकूँ। मैं तो शुरू से बोलत, मैं वो माँ हे, मैं बेटी हूँ, वो भगवान हे, मैं भक्त हूँ। मैं भक्ति कैसनो करूँ, करत हूँ बस। ये स्पष्ट है, मतलब कि एकर उनके कहना है कि मैं माता नो हरों, ना देवी हरों, ना कोई कुंवारी माता भी नो हरों। वैष्णवी साहू, और रियल नेम आपके है विनेश्वरी। विनेश्वरी साहू, स्कूल रिकॉर्ड में। तो ये एक फर्क बड़ा महसूस हो सकता है कि अगर पहली भी ये बात ला कहे हो कि हमारे सामने आज कैमरा चालू है तब बोलत हो। का चीज ला? ये बात, ये जो बात बोलत हो आप मन कि मोला कुंवारी माता मत बोलाओ। पहले भी बोल चुके हो? पहले भी बोल चुके हो? पहले भी बोलते हो? मैं हरदम बोलत हूँ। हरदम बोलते हो। लेकिन पब्लिक बोलवाथे ना, हमर कुंवारी माता की बोलना, बोलवा है कई ठो वीडियो में, हाँ। ओकरा ले टारगेट बनाथे ते, मोर कोई गलती नहीं, मोर कुछ नहीं गलती नहीं, सब पब्लिसिटी यूट्यूबर। लोगन मन थोपे हो, अपन स्वीकार करे हो, सहज स्वीकार। सील मारत हे, अपने मन सील मारत हे, सील मोहर करके अपने मन कागज आगे बढ़ाए, बराबर आगे बढ़ावत हे। तो सबो पब्लिक के हिसाब से नहीं होय, न सबो यूट्यूबर के हिसाब से नहीं होय, मोला मोर तक के रहा दो दादा हो, अर्जी विनती है। कुल मिला के ऐसे है कि लोगन मन हा कुंवारी माता आपके नाम धरे हे, आप मन भक्ति पहली से करत रहे हो, मैं शुरू से करत हूँ। साधना है। साधना आप मन साधना करत रहे हो, लोगन मन हा आप ला कुंवारी माता नाम दे दे, और वो कुंवारी माता के जो नाम है, ओला सहज आप मन स्वीकार करे हो, यही है। बस यही मोर गलती है कि मैं स्वीकार करे हूँ। अब आप चिल्लाथे तब मैं काहे के हूँ बस। अब आप मन चाहत हो कि जो कुंवारी माता नाम है, वो हट जाए। वो हट जाए, मोला मोर नाम से जाना है। हाँ। वैष्णवी साहू। वैष्णवी साहू। हाँ। ये रियल नेम है, वैष्णवी साहू के नाम से वैष्णवी नाम से ही जाने मोला, ये मैं चाहत हूँ, मोला भी खुशी होई। और जो माता है और माता के रूप में देखाए। असली माता देवी जो वही मन है। अब ओकर भक्ति करे के अनेकों प्रकार है, मैं नहीं बता सका। हाँ, तो साधना अपन अपन साधना की तुलना, ते हिमालय में चल दे, हाँ। ते तरिया में चले जा, ते नदिया में बैठ के कर ले, तो मर्जी है, पत्थर में चले जा, पहाड़ में चले जा। पहली के ऋषि मुनि मन तो नदी के किनारे, पहाड़ में करा। जो भी अपन इच्छा हो, हाँ। खीला में बैठ के कर, कोई दिक्कत नहीं है, आपत्ति नहीं है उसको। ठीक है, और ये भी नहीं कहा कि आप यहाँ आओ, जनता भी नहीं कहा ना। आप मन जनता ला कहा नहीं कि यहाँ आओ बोल के। अभी बोले हो का? देखो, मैं कोई घर के बलाए बर गे हूँ का? नहीं गे हूँ। न मैं कोई मोकर आओ, मोल देखो, नहीं कहा था। आत हस, तो तुम उठ के जाओ ना, मोकर मत आओ, मैं ये भी नहीं बोलूँ। मत आओ बोलूँ, तो हृदय ठेस पहुँची। आओ बोला था, तो मोर अंदर का बोली आदमी, वाह, आके बलावा थे, आके नहीं कहा, हमारे पब्लिसिटी में होना ही नहीं। अब आप मन चाहत हो कि जो लोगन मन है मोर माध्यम से जो अर्जी जिंदगी मोर तरह से जियन दो। मतलब आप मन ये कहत हो कि मोर माध्यम से जो अर्जी पहुंचाथे भगवान तक, माता के पास, अब आप मन घर में अर्जी लगा सकत हो। लगाओ। ठीक है, तो और कोई बात आपका कहना है जी पब्लिक से? बस इतना बोलना है कि बिल्कुल ये जो कुंवारी माता के जो है, बिल्कुल वीडियो में डालो। जो कुंवारी माता के नाम है, मोर नाम मत दो। मोला लोगन कुंवारी माता के नाम से मत देखो, मोर नाम से जानो। मैं सिर्फ एक साधना करत हूँ, 9 दिन के साधना करत हूँ। अब वो 9 दिन के साधना अगर यूट्यूब में आही, आगे भी आही, तो मोर कोई गलती नहीं, मैं तो साधना करहूँच। जब तक मोर चलत श्वासा है, मोर भरोसा, जब तक मोर लगन है भक्ति, तब तक मैं साधना करहूँ, चाहे मैं कैसनो करूँ। ओमे पब्लिक ला डिस्टर्ब करे के जरूरत नहीं है, ना यूट्यूब वाले मोला डिस्टर्ब करे के जरूरत नहीं है, मोला बहुत डिस्टर्ब होवत है। ठीक है। खत्म करे जा। बिल्कुल, बिल्कुल। तो कुंवारी माता, यानी कि, सॉरी, कुंवारी माता, वैष्णवी साहू। वैष्णवी साहू। ये जो ढोंग हे, पाखंड हे, तो खुलासा हे, भांडा फोड़ हे, ये शब्द का उपयोग मत करो। हाँ, हाँ। जो है जैसे स्पष्ट बताओ ना। हाँ, हाँ। सच्चाई जैसे मैं बतात हूँ। नहीं, ये भी खुलासा है जो आप करे हो। अभी आज आप मन आप करे खुलासा। आप एला करो। आप मन खुलासा करे हो आज बाकी सब लोग बताओ। हाँ। काबर इज्जत नहीं कर सके तो बेइज्जती भी मत करो। आज कुंवारी माता खुदे खुलासा करे कि कुंवारी माता कुंवारी माता नो हरे। गलत कहा। तुमन जैसे भी बनाओ, तुमन तैसे भी यूट्यूबर हरो, बना रहे हो। चलो, तो वैष्णवी साहू जी से गोठ बात हो गई बहुत सारा लंबा, लगभग 1 घंटा के आसपास, और वो सारे सवाल जो आप मन करत रहो, आप मन के हिस्सा के रहिसे, वो सब सवाल हमन कोशिश करेन कि वो सब सवाल के जवाब आ जाए, चाहे ओकर माता वाले बात हो कि वो अंदर माता है का, तो ओकर अंदर कोई माता नहीं है, वैसे कोई माता है भी नहीं, ओकर कहना है। और कुंवारी माता जो नाम पब्लिक दे है, वो नाम ला वापस लेना चाहिए। वो सहज स्वीकार करे रहिसे, वो गलती भी स्वीकार करत हे। हाँ, वो वैष्णवी साहू है। वैष्णवी साहू है। अब वो अपन आप ला वैष्णवी साहू बताही, और कुंवारी माता जो है अब यहाँ से समाप्त हो जाता है। अंदर से भी कोई शक्ति नहीं है, कोई पावर नहीं है आपके, अलग से कोई आ जाए, वो आपकी श्रद्धा है, साधना है। वो श्रद्धा है, साधना है, हाँ। श्रद्धा साधना बैठे हवे और जो भी प्रॉब्लम होथे, जो भी परेशानी होथे, माता जी सामने बैठी प्रतिमा हवे, प्रतिमा ला बात करथे, प्रतिमा से एक बात करके अर्जी लगाथे, जो अमूमन सब करथे, हमन भी करथन, अपन भी करथन, घर में भगवान ला पूजथन ना मना। और ओला बोलत भी है कि यदि आप मन घर में भी पूज सकत हो, मोर पास आए के जरूरत नहीं है, आप मन घर में डायरेक्ट जो है भगवान से बात से अर्जी लगा के भगवान से विनती कर लो। तो वो सारे सवाल, सारा जवाब आगे लगभग, और कोशिश रहिस कि हमन के वो आप मन के जो हिस्सा के सवाल रहिस, जो आप मन लगातार पूछत रहो कि भैया कुंवारी माता पास कब जाहू, कमेंट रहिसे लोगन मन के। यशवंत साहू और वैष्णवी साहू रिलेशन हरे। बोला, ऐसे बता दे। का नाम है आपका? प्यारी। प्यारी साहू, प्यारी साहू बारे बोलते कि यशवंत साहू के मौसी हरे, हाँ। एकर सेती नहीं जाते। और कुंवारी, सॉरी, वैष्णवी साहू और यशवंत साहू भाई बहनी हरे, हाँ। एकर सेती नहीं जाते। आज वो सब सवाल समाप्त हो गए। उनको तो रिश्ता निकल जाही। हाँ, हाँ। और जेकर मन में श्रद्धा रही, सुन, अगर मन में अगर श्रद्धा रही, मैं तो माँ भी बात, अब कभी कोई अगर बलात हे, तो वो तो जाहिच। हाँ। वो जाहिच, जैसे बलाई तो जाहिच। कोई रोक टोक नहीं, वो भारत 1947 में आजाद हो चुके हैं। आदमी आजाद है, स्वतंत्र है। अतना झन मनखे आहे कि आबे हमर घर कही, तो बोला जाहिच। हाँ, हाँ। वो कमेंट करिए, कमेंट करके। ठीक है, तो सब गोठ बात तो हो गए लगभग। आप कमेंट करके जरूर बताओ उनकी बातचीत किस लगिस हे। और वैष्णवी साहू जी के बारे में आपके का विचार है, वो ला आप कमेंट करके जरूर बताओ। जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। वैष्णवी साहू ला आप मन कैसे देखता हो आप? कार कि अब कुंवारी माता नहीं रह गया, अब वो वैष्णवी साहू है। आप मन बता दो कमेंट करके। और आप मन के कोई हिस्सा के सवाल होही, वो सवाल भी बता दो, कोई सुझाव होही तो सुझाव दे दो कमेंट। कैमरा के पीछे खुशवंत भाई है और तोर कैमरा के पीछे डिगेश भाई है। लगातार 1 घंटा ज्यादा कैमरा उठा उठा के दिखा दो वाला। धन्यवाद भाई हो, धन्यवाद।